तो राव जी कांई हुयो है? हमें, हमें। जको ए पांचों ही पांडु हा। अरे। ए जी टेम कांई के जंगल रे मायने गया। अरे। क्योंकि आने जो कांई के वनवास भेज दिया। हाँ, योड़ो। अब ई टेम कांई के जो अर्जुन जी हा नी। हमें। बे अस्त्र प्राप्त करने वास्ते इंद्रलोक गियोड़ा। पहुंचा। और लारे जको चारों भाई पांडव। हमें। काम्यक वन रे मायने आपरा निवास करता। करे है। और बाने है जको आपरो राज रो नाश। अब। और अर्जुन जी रो वियोग है जको सतावे है। हाँ, बैठा बैठा। एक तो है जको आपरो राज्य है जको वो पूरो बाने छोड़नो पड़ियो। भाई बठूं। अबे राजा नी रिया और बी टेम वे खाली एक वनवासी हा। हाँ, बणगा। और अड़ने अर्जुन जी सरग रे मायने गया इंद्रदेव कने। वाह। जणा बाण कने कांई के लारे बड़ी दुख री बात ही। जणा बे दुखी हुयोड़ा वन रे मायने बैठा। वाह। और आपरे चर्चा करता हा। बैठा बैठा। हाँ। वाह। जणा पांडव है जको द्रौपदी रे बारे रे मायने चर्चा करता। ओ बात ता। के भाई आ राजकुमारी है। हाँ मैं। और आपण लार परणीजर आई न आपां इरे पांच पति हा। अबे। और इन आपां है जको कांई सुख दियो है। अरे, अरे। क्योंकि द्रौपदी रो चीर हरण हुयो। हाँ मैं। और दर दर है जको वन रे मायने भटकिया। बाट हेठ तक। जण राव जी कांई के दुख तो वे ही है। एवे। जण कांई के भीमसेन हा जके ने कांई के थोड़ो गुस्सो घणो ही आवतो। ज्यादा आतो। जण बे रे रे ने कांई गुस्सो करता के हालां जको कैरवां ने मार दां, लड़ला, झगड़ला, पाछो राज लेला। बा, पापो काटां। जणा धर्मराज जको युधिष्ठिर जी हा। बा। बे राव जी कांई के एकदम सत्यवादी और धर्म रा जाणकार हा। हाँ, हाँ। बे जको कांई के भीमसेन ने हमेशा समझावता ही रहता। हाँ, इशारो कर देता। हाँ, के भाई समय बड़ो बलवान है। हाँ, टाइम। और जी टाइम सही समय आए नी। हवे। जणा आपणी है जको पाछो सुख आ जाए। वाह। और ये दुख सुख तो है जको आवता रहवे। जोड़ो वे। पण राव जी, इतो आदमी रे मायने दुख पड़े नी। बाबा। तो केड़ो भी धर्मात्मा वे, केड़ो ही शास्त्र रो जानकार वे, अच्छो है, समझदार वे। डावाडोल वे जा। तो भी राव जी कांई के बो ही डावाडोल वे जावे। बिल्कुल। हाँ, क्योंकि दुख एक बहुत बड़ो शिकारी है। ए मोटो। हाँ, अड़नू कांई के एक महर्षि वृद्धश्रवा जी हा। अबे। अबे महात्मा जी कांई के आवता ने देख्या है। दिखाई दिया। अब दिखाई दिया जणे कांई के धर्मराज युधिष्ठिर जी आगे जाय उरा। वाह। और है जको शास्त्र विधि रे अनुसार बाणी पूजा करी है। करी है। और अड़नू कांई के अबे द्रौपदी बाने जको आपां बंदावां नी, टीको ईको लगावां नी। हाँ। आरती करां और कोई भी मेहमान आवे नी। अबे। जणा अबे जको कांई के द्रौपदी कने नी तो कोई थाल हो। अबे, अबे। नी कोई मोली, नी कोई कुंकू हो, नी कोई चावल हा। अरे। और कोई भी ओ साधन नी हो, जको बाने, जको बे तिलक कर सके। बा कन कोनी होगी। जण द्रौपदी मन में विचार करियो कि महात्मा जी आयगा आपणे अठे। अरे। क्योंकि बे तो जंगल रे मायने रहता, गुफा रे मायने रातां बितावता। अबे, अबे। और जंगल में पत्ता हूँ है जको आपरो शरीर ढकता। बा। और जकरे कने पैरना ही कपड़ा नी वे। अरे। और तो बाण के दूजी चीजां कम आवे। हाँ, कांई लादे। जण बी टाइम आ द्रौपदी है जको पीपल रा पत्तो एक डोनो बणा, थाल बणा। चोखो। है बी पत्ता रे माथे पाणी ले उरो और गुरुजी रो, महर्षि रो तिलक है नी। काढ़ियो। वो पाणी रे मायनू तिलक काढ़ियो। हवे। अब ई टाइम कांई हुयो है। हमें, हमें। अण धर्मराज युधिष्ठिर जी रे आंख्यां रे मायनू आंसू आए। आया। के भाई कठे तो राजमहल रा सुख। अबे। और कठे वो जंगल रो दुख। दुख। नी कोई खावनो पीवनो सामान है, नी कोई कपड़ा पहरने, आज कोई बर्तन भी नी है। अबे, अबे। और आज आपणे महर्षि मेहमान आया है महात्मा जी। अरे। आने जको आप आदर सत्कार करने वास्ते, तिलक काढ़ने वास्ते कुंकू है, मोली है, कुछ भी नी है। हाँ, आई चाहिए था। और आपण कने थाल भी नी है। है कोनी। जणे जको देखन बे एकदम उदास हैगा और आंख्यां रे मायनो आंसू आवण लागा। आया है। अब इठे महात्मा जी देख कर कियो, राजन दुखी मत हो। हाँ, कहते ही। जण देख न कियो, बाबूजी कांई केवां थाने। केवे जेड़ी बात नी। हाँ, केवे जेड़ी बात कोनी। और म्हाणे मायने कितो दुख पड़ियो है। आपकी। और म्हाण कने घणो ही राज हो। सब। पण देखो, दूजो तो कोई भाई लड़ाई झगड़ो कर छीन ले तो अलग बात है। अरे। और म्हाणा खुद रा भाई जको कौरव है। हमें, हमें। बे आपरी कपट बुद्धि करी। बात चले ही है। और कपट बुद्धि मने बुला और छल रे हाथे म्हारा हाथे जुआ खेलिया। वाह। और मने अणजाण ने हराय उरा। अरे। और म्हारो सब कुछ है जको छीन लियो। छीन लियो। धन, दौलत, मान, सम्मान सब छीन लियो। अरे। क्योंकि जकी आदमी री स्त्री री इज्जत माथे हाथ डाले। हवे, हवे। और बीरो चीर हरण करे बिना बाल केस पकड़ और घसीट भरी सभा में लावे। अरे। तो रावजी और बीरे बारे में अपशब्द केवे। वाह। इणूं बत्तो तो आदमी रे वास्ते अपमान कांई वे? कांई है राव साहब? और आज है जको म्हां दर दर री ठोकरां खावां। खावां हां। और थाने ठा है के म्हारी प्राण प्रिय द्रौपदी है। अरे, अरे। और इने जको दुशासन घसीट रो। हाँ। और वे जको लेर आया। हवे। और सभा रे मायने कित्ती मतलब अपमान करियो। करियो। हाँ। वाह। जण देख कर वे महात्मा जी देख कर बोलिया है। बोले। ए राजा, तू दुखी मत हो। कहते ही हवे। और ए दुख सुख तो है जको कांई के आवता रहे। आता जाता रहे। जण देख कर बोलिया, आपने कांई बताऊं मैं? हाँ, कहवे जेड़ो कोनी। और मैं सोचूं के भाई इत्ता जुग बीत्या है। हाँ, घणा रा। और लाखों वर्ष ई धरती माथे करोड़ों वर्ष वर्तमान हैगा। हुगा है। पण मैं आ बात सोचूं के ई धरती माथे म्हारे जिसो भाग्यहीन राजा नी तो कदी हुयो। हवे। और नी कदी वे। हवे। और आप ही हो जको महात्मा जी हो। अरे, अरे। और आप ही हो जको म्हारे जेड़ो दुखी कठी देख्यो है, सुण्यो है तो मने केवो। केवो आप। हाँ, और आपरे भी सुणवा में आयो कोनी है। कोनी। जणे महर्षि केवण लागा, हे धर्मराज युधिष्ठिर। अबे। आपरो केवणो ठीक है। वाजब है। हाँ। हमें, हमें। आप कांई केवो के भाई, म्हारे जिसा कोई भी दुखी नी हुआ। है कोनी। क्योंकि आप अबे मौजूदा स्थिति रे मायने वो दुख भोग रिया हो। हाँ, काढ़ो। पण आप दुखी हो, आ बात तो एक सच है। हाँ, एकदम। हाँ, पण आपरो केवणो ओ ठीक कोनी के म्हारे जिसो कोई हुयो कोनी। हाँ, आ मत कहो। क्योंकि धरती माथे बड़ा बड़ी है। हाँ, बड़ा बड़ी। और कई मारती हैगा, कई दुखी हैगा, कई सुखी हैगा। ए, कई तरह रा। हाँ, तो एक दुनियादारी है। बिल्कुल। तो राजा, मैं जको आपने एक दुखी राजा री कहानी सुणाऊं। सुणाऊं। और बी जिसो राजा धर्मात्मा और बलशाली नी हो। बा, बा, बा। और बी जिसो ही कोई दुख नी पायो। पायो। अबे राजा है जको कांई के थारूं भी घणो दुख पायो। ज्यादा हो। और आ कहानी थे पूरी सुणो नी। अरे। जणे कांई के थाने जको दुख है, दर्द है नी। सब दूर है जी। और सब दूर है। जासी। तो आ कहानी है राजा नल और दमयंती री। बा, बा। और राजा नल और दमयंती री जको भी इंसान कहानी सुणे। बा राव साहब। तो बिने है जको जिंदगी रे मायने जो भी दुख वे। हाँ। वे जको सब दूर है जावे। कट जा। और जी स्थान माथे राजा नल दमयंती री कथा चाले। बा, बा, बा। और बी जगह कांई के कलयुग नी रिया करे। बा, बासो रे बढ़िया। हाँ, बठे कांई के भगवान रो बासो रे, ए जो भी असुर शक्तियां है। बा। ए भूत पिशाच है, जो भी घर रे मायने नकारात्मक जको ऊर्जा वे नी। अरे। बे सब है जको रावजी ने को बी घर रे मायने दूर है जावे। भाग जा। और बी घर रे मायने देवता रो वासो रे। रेवे। तो रावजी, आ बहुत ही एक पवित्र कहानी कथा है। अच्छी कहानी है। और महर्षि है जको धर्मराज ने केवणी हरू करे है। है, है, वाह महर्षि। और देखन बोले, हे धर्मराज। हवे। निषध देश रे मायने वीरसेन रे राजा रे पुत्र हा, बाणो नाव हो नल राजा। वाह। अब ए राजा है जको बहुत ही बड़ा गुणवान, परम सुंदर, सत्यवादी। चोखा। और सबां ने पिरिया, वेद रा जाणकार हा। भाई, भाई। और ब्राह्मणां रा भगत हा। अबे। और बाणी सेना है जको कांई के बहुत ही बड़ी सेना। हाँ, तगड़ी। आ कोनी के भाई छोटा मोटा राजा, बहुत ही बड़ा दानवीर राजा। राजा। राजा नल है जको रावजी वीर भी हा, योद्धा भी हा। अच्छा। और उपकार करने वाला भी हा और पराक्रमी भी हा। बाबा। अब रावजी कांई के आदमी रे मायने 100 गुण वे। एवे। और अगर एक अवगुण वे जा नी। अरे, अरे। तो वो कांई के सबां ने दिखण लागे। हाँ, दिखे वो। और 100 गुणां रे माथे कांई के वो एक अवगुण पाणी फेर दे। फेर देवे। जणे महर्षि देख ने कियो, आपणे राजा ही है जको कांई थोड़ो जुआ खेलणो शौक हो। ज्यादा। हाँ, थोड़ो थोड़ो तो होई हो। हाँ। तो भाई कांई के कणे कणे कांई के जुआ खेल लेवता। खेलता। और बी दिनां री बात है, बी समय विदर्भ देश रे मायने भीम नाव रा राजा हा। राजा साहब। अब अण राजा रे कांई के भगवान री कृपा भी है। बणी है। और बे है जको राजा नल रे समान ही सर्वगुण संपन्न और पराक्रमी हा। बा, बा राव साहब। और बे जको एक बीटे महात्मा जी हा, ऋषि हा, दमन ऋषि हा। अब, अब। बाणी है जको कांई के सेवा पाणी करता। बा। जणे दमन ऋषि है जको बांण माथे प्रसन्न है उरा। या। और बा राजा ने वरदान दियो। अब। के भाई थारे जको चार संतान वे। वेला। और तीन तो वे पुत्र और एक वे कन्या। कन्या। अबे राजा भीमसेन रे कांई के तीन तो पुत्र या है। भाई, भाई, भाई। और तीन पुत्रां रो नांव राख्यो दम, दांत और दमन। भाई, भाई नाम। और पुत्री रो है जको नांव राख दियो दमयंती। दमयंती। अबे या राजकुमारी दमयंती है जको लक्ष्मी रे समान रूपवती ही। भाई, भाई। और बीरी आंख्यां है जको बहुत ही बड़ी बड़ी। बढ़िया। और देवता में, यक्षां में, नाग में, कठे भी आपां जावां नी। वां जठे। तो है जको वेड़ी सुंदर कन्या कठी देखणा में नी आवती। नी मिले। अब ई टेम बुठा रा जिता किता भी लोग वणने व्यापारी आवता। वाह। और राजा नल ने है जको दमयंती रे रूप रा और गुण रा बखाण करता। करता। के भाई जको राजा भीमसेन रे पुत्री है। अबे, अबे। और बी जिसी तो राजकुमारी आज तक कठी नी तो देखणे में आई है। आई कोनी। रूप री तो कांई महिमा करां, रूप रो तो कहणो ही कांई। पार ही कोनी। रूप रे हाथे हाथे जको इतनी गुणवान है। है बुद्धि। हाँ, तो गुण के मैं मोटो, रूप के मैं बड़ो। बड़ो। अब ई टाइम राजा नल भी मन रे मायने विचार करतो। भणायो। के भाई इतनी बढ़िया बा रूपवान है राजकुमारी। अबे। तो आपां है जको अगर ब्याव करां तो बिराती करां। करला। और अणनुवे जो भी व्यापारी कर्मचारी पाछा बुठे जावता नी विदर्भ देश। अबे, अबे। तो बे है जको कांई के राव जी ने कूं बुठे जाय उरा। अरे। और राजा नल री प्रशंसा है जको बुठे करता। ज्यादा। जणा दमयंती है जको कांई के मन में विचार करती। करी। अर पण वे देख्या बिना सुणना तो खाली कांई वे। हाँ, खाली यही। कानां सुणिया बात झूठी भी है जावे। निकल जा। हो सके भाई राजा रा भेजियोड़ा दूत वे। हाँ, करे ही प्रशंसा। हाँ, राजा रे दियोड़ा पया वे, खर्चो लगायोड़ो वे। वाह, होबा करे। हाँ, होबा करे। अबे राव जी एक दिन कांई हो के सावण भादवा रो महीनो आयोड़ो। अर बढ़िया ठंडी ठंडी लहर चाले, झिरमिर झिरमिर बरसात वे री है। बरसे है। और राजा नल वीटे मन रे मायने विचार करियो। वाह, वाह, वाह। के भाई आ जको वसंत ऋतु आवे। वाह राव साहब। इरे मायने कांई के बगीचा रे मायने जिता किता भी फूल है सब खिल जावे। खिले। और बगीचा री बाग री शोभा ही जको न्यारी वे। अलग है वे। क्योंकि बी टाइम बगीचा रे मायने ढाढर मोर पपैया बोले। कोयलिया दे टहूका। और कोयलिया मीठा मीठा टहूका देवे। वाह, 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 वाह। तो बी टाइम कांई के राव जी ने कूं घूमनो भी आनंद आवे। आवे। अबे राजा नल ओ विचार कर उरो। अबे, अबे। और आपरे हरिया बाग रे मायने घूमने जावे। जावे। अबे ज्यूं ही राव जी बगीचा रे मायने घूमे है राजा नल। बाबा राव साहब। और बुठे कांई के हंसां रा जको जोड़ा है नी। हम। और बुठे हंसां रा जोड़ा भी बाग रे मायने आयोड़ा है। अब। और वे जको कांई के आपरे किलोल। अरे। अबे राजा है जको बाने हंस ने देख्यो है। वाह। और बीरे मायनो कांई के एक हंस ने राजा नल पकड़ लियो। वाह, फूटरो। अबे राजा नल बी हंस ने पकड़ लावे। अरे, अरे। और वो हंस है जको मनुष्य री वाणी रे मायने केवण लागो है। बोले है। के राजा आप मने छोड़ दो। हाँ, करो कांई पकड़। और आप अगर माने छोड़ देवो नी, हमें, हमें। तो मां अठूं उड़ उरा और राजकुमारी दमयंती कन जावां। हमें। और राजकुमारी दमयंती रे आगे आपरा गुणां रा एड़ा वर्णन करां। बखाण करां। जको बा है जको आप हूँ शादी कर लेसी। अब वो हंस है जको राजा नल रे आगे घणी विनती करी। करी है। क्योंकि वो जको हंस हो नी। अबे, अबे। और राव जी कांई के राजा नल और दमयंती ने मिलने वास्ते जको पाछो आपरो जन्म लियो। लियो। क्योंकि पिछला जन्म में ई हंस रे कारण पहला आणी दोई री मौत हैगी। होगी। और आ जको कांई इयां पिछला जन्म री कहाणी सुणा बड़ी है जावे। मोटी बण जा। अबे राव जी कांई हो है। बा, बा, बा। जणो हंस ने है जको राजा नल है जको छोड़ दियो। छोड़ दियो। अबे है जको हंस बुठूं उड़ियो है। है, उड़ान भरी है। और सीधो गियो विदर्भ देश। बा। आ विदर्भ देश रे जाए और बगीचा में डेरा हंसा डालिया है। डाले। और अणनु देखो राव जी संयोग वंश या करे। संयोग बणियो। हाँ, बेमाता लेख लिखे। टळे कोनी। बे टाळियोड़े टळे कोनी। भाई, भाई, बेमाता। अणनु आ राजकुमारी दमयंती आपरे सखियां ने ले उरी। बा। और है जको बगीचा रे मायने घूमने आई। गई है। और ये राजकुमारी दमयंती बगीचा में आई है। अरे। और आगे हंसा ने देख पूरी बहुत ही बड़ी प्रसन्न हुई है। ये भी है। अब या राजकुमारी दमयंती हंसा ने पकड़ने वास्ते बांणे लारे लारे दौड़े। भागे है। और ज्यों ज्यों है जको बे हंस आगे आगे उड़े। आगे उड़ान भरे। हाँ, और बे हंस उड़ान भरे। बाबा। और बोले, भाई। अरे दमयंती। हमें। ए, तू है जको म्हारे लारे है जको क्यों भागे? हाँ, भाग मती। ए, तने भाजणो है तो राजा नल रे लारे भाग। भाजो। निषध देश रे मायने राजा नल है। हाँ। और बे जो बहुत ही खूबसूरत है। बा, अच्छा है। और खूबसूरती रे मामले में तो बे अश्विन कुमार रे समान है। है बेटा। और मनुष्य रे मायने तो बांण समान सुंदर नी तो कोई है। हाँ, नी है बाबा। और ये मान ले के वास्तव रे मायने कोई जाणे कामदेव खुद अवतार लियो। ले लियो। और अगर तू बांणी पत्नी है जावे। हमें। तो थारो है जको जन्म और है दोनों रूप है नी। अबे। ए दोई सफल है जावे। और म्हां लोग है जको कांई देवलोक में जाया करां। हमें, हमें। तो देवता है, गंधर्व है, मनुष्य है, सर्प है, राक्षस है। अबे, अबे। आ सबने है जको घूम घूम और देख लिया। देख्या। पण राजा नल समान सुंदर मनुष्य म्हाने देखणा में मिलियो कोई नहीं। ज्यों तू स्त्री रे मायने रतन है। अबे। वी है जको नल पुरुषां रे मायने भूषण है। वाह। और थांणी दोयां री जोड़ी है जको बहुत ही सुंदर वे। एवे। अब इड़े मां दमयंती मन में विचार करियो। बनायो। के भाई पक्षी है जको तो कदी कपट करे कोनी। झूठ नी बोले। और मनुष्य री बात में तो कांई आपां विश्वास करां या नी करां। नी करां। जणा दमयंती देख कर बोली, हे पक्षीराज। अरे। और जो बात है आप मने कीवी हो। बताइयो। और आ बात जाय रा और थे राजा नल ने भी कहो। कहजो। और बांने भी आ बात समझाजो। अरे। के भाई दमयंती जिसी सुंदर कोई राजकुमारी है कोनी। कोनी है। जणा जको कांई के म्हारे एक ऊं कहणो कांई वे। हाँ। और बे जो कांई ठा मने पत्नी बणावे, नी बणावे। बणावे, कोनी बणावे। तो थे भी म्हारे रूप और गुण री जा और प्रशंसा करो। शोभा करजो। और पाछा आय रा और म्हाने आज को संदेश सुणाजो। बा कहजो। जणा देखर बोलिया, सा ठीक है। हमें अब। और म्हां जको निसंद देश जावां। अरे। और राजा नल रे आगे आपरे रूप रो बखाण करां। करांला। जणा दमयंती देख कर कियो, हंसा। अब, अब। एक काम है जको थे म्हारो कर दो। करजो। और मने है जको एक बार राजा नल री मूर्ति बणार बता दो। बताओ चेहरो। हाँ भाई, केड़ा है, केड़ा नी है। भाई, भाई, शंका भागे। अबे वी टाइम ए जको राजा नल री मूर्ति बणाई है। भाई, भाई, चित्र कोरियो। तो चू है जको बे जमीन रे माथे राजा नल रो एक तस्वीर बणाई है। बा, बा, बा। अब वी टाइम दमयंती बी तस्वीर ने देखी है। आ चित्र हूँ। और मन रे मायने विचार करियो। बणायो। के जका राजा री तस्वीर एड़ी है। तो वो राजा तो कांई ठा कितो भी खूबसूरत है, कितो ही रूपवान है। हो सके। हाँ भाई, तस्वीर भी आ जमीन माथे इतनी सुंदर बणी है। चोखी लागे। अबे राव जी, आ दमयंती तो तन, मन और धन ऊं। वाह। अरे जको आपरे बी राजा नल ने चावण लाग गई। मनु मन। अबे है जको प्रेम एड़ो जागृत हुयो है। मन रे मां। हाँ। जो अब है जको दिन रात है जको राजा नल रो ही ध्यान करे। बांरा गावे गुणगान। अबे धीरे धीरे है जको शरीर है जको थाकण लागो। जावे। और पूरो शरीर धूमिल होण लागो, दुबळो होण लागो। वाह, वाह, वाह। और एकदम बा है जको दीन सी दिखण लागी। अरे। अबे है जको आपरी सखियां है नी। हाँ मैं। बाने तो सबां ने ठा ही। अरे। के भाई आपणे राजकुमारी ने प्रेम रोग हेगो है। एयो। क्योंकि बगीचा रे मायने सागे ही। वाह। और राजा नल रे प्रेम रे मायने आ जको पागल हेगी। योड़ी। और नी इणो खावणा पीवणा मन लागे। हाँ। और नी कोई सोवणा में मन लागे। लागे कोनी। और नी कोई दिन ने चैन पड़े, नी कोई ने रात ने चैन आवे। ए, दिन रात। तो अबे है जको आपां जा और आ बात है जको राजमाता ने बतावां। केवां। और या है जको महाराज ने केवां। बाबा ने फरमावां। अबे जाय रा और राजा साहब ने कियो है। बा। कियो आपरी जको पुत्री है जको बिनो स्वास्थ्य है जको ठीक कोनी। हाँ, थोड़ो यूं ही है। हाँ, म्हां है जको वैद जी ने घणा ही दिखाया। बताया। अब ई टाइम राजा भीमसेन और महाराणी अब आपरे पुत्री रे संबंध में विचार करियो है। बा, बा। जण बा महाराणी देखन बोली, राजा साहब। अरे। आप चाहे वेद हकीम भले किता ही बुलाई लो। भले लाओ। हाँ, आ आपरी पुत्री है जको तैयार नी वे। है कोनी। जणा देखन बोलियो, महाराणी आप थोड़ा हाउल बोलो। बोलो मूंडा हूँ। अर म्हारे तो एकाएक ही पुत्री है, तीन पुत्र मत है। हाँ, बत्ती कोनी। और आप है जो कांई अशुभ बात क्यों कहो? कहते ही। जणा बी टेम महाराणी मुस्कुराई और इनके देखन बोली, राजा साहब। अरे। और आपने ठा कोनी के आपरी पुत्री की टेम यौवन अवस्था में प्रवेश करगी। हम्मे, हम्मे। क्योंकि टाबर है जको खेलता खेलता की टेम जवान है जावे। पतो नी पड़े। वो आपां ने पतो चाले कोई नहीं। और आपरी पुत्री है जको एकदम जवान हैगी है। हम्मे। और शादी ब्याह योग्य होगी है। बा। तो आपां है जको कांई कि इस संबंध में कदी बात ही करी कोनी। ना। और राजा बी टेम भीमसेन आपरी पुत्री री बारे में बड़ो विचार कर रो। अरे, अरे। और अंत रे मायने ई निर्णय माथे पहुंचा है। वाह। कि आपणी पुत्री अबे विवाह योग्य हैगी है। अरे। तो आपां है जको इरो ब्याव कर दां। कर दिया। जण महाराणी देखन बोली, इरे वास्ते बढ़िया वर देखां। चोखो। जण देखन कियो, वर है जको खोजणो काम कोनी। जरूरत कोनी। और जिता भी राजा महाराजा उच्च कुल है। हाँ। बाने है जको सबां ने निमंत्रण भेज दां। वाह। और है जको बढ़िया स्वयंवर रचाई देवां। अबे राव जी बी टेम, अबे राजा साहब है जको सब ब्राह्मणां ने बुलाया। और सबां ने जको अलग-अलग देश भेज दिया है। भाई। और देख कर कियो भाई, राजा साहब है जको दमयंती रो स्वयंवर रचावे। बाबा। तो आज सभी है जको पधार और इस स्वयंवर रो लाभ उठाओ। आओ। और राजा साहब रो काम मनोरथ पूर्ण करो। करो। अबे राव जी देश देश रा नरपति राजा। हम्मे, हम्मे। और कोई हाथी माथे, कोई घोड़ा माथे, कोई रथ माथे। अरे। ए बी राजा रे विदर्भ देश रे मायने चारूं मेर आवाजां सुणाई देवण लाग गई है। क्योंकि ई परती माथे जिता किता भी राजा हा नी। हम्मे, हम्मे। बांणी एक ही इंछा ही के भाई अगर दमयंती हूँ आपणो ब्याह वे जा नी। हाँ। तो आपणो लोक और परलोक सब सुधर जावे। सुधरे। और आपां ई धरती माथे आपण वास्ते तो सरग है। सरग बणे। आ बी टेम ए राजा भीमसेन आपरे सबां रो स्वागत सत्कार करने वास्ते बढ़िया व्यवस्था कर दी है। अरे, अरे। और अणु देवर्षि नारद हा नी। अबे। ए मन रे मायने विचार करियो है। वाह। कि बाने भी तो समाचार मिलिया भी है। अरे। और अबे जको बे भी देवता रे कने गया है। गया। और जाय उरा और इंद्र आदि सब लोकपाल बैठा। बा, बा, बा। आने देख कर कियो, थे तो अठे बैठा हो। हम्मे। और थाने ठा कोनी परती लोक रे मायने। अबे। और दमयंती है जको लक्ष्मी रे समान सुंदर है। सुंदर। और जको थाने अप्सरा है नी। अबे। ए मेनका है, उर्वशी है, ए जो भी है। अबे, अबे। लक्षिता है। वाह। आं में एक भी एड़ी कोई भी सुंदर नी है। अरे। और जिसी सुंदरता दमयंती रे मायने है जेड़ी। जणा इंद्रदेव मन रे मायने विचार करियो। बणायो। के क्यों नी है जको आपां भी स्वयंवर में चालां। चालो बठे। और दमयंती ने है जको आपां सरग लोक रे मायने ले आवां। ले आवां। और बिने है जको आपां इंद्राणी बणाई देवां, आपांणी राणी बणावां। बणावां। अबे देवता आपरे लोकपाल सहित वाहन ले उरा पधारे है। और विदर्भ देश रे वास्ते रवाना है गया। अबे बीने ठा कोनी के आ जको राजकुमारी दमयंती है। हम्मे, हम्मे। आ तो है जको पहले ही है जको राजा नल रे माथे आसक्त हैगी। योड़ी। पण बाने है जको राव जी ठा ही कोनी। पतो कोनी। अबे आपरे देवता अणनु सरग ऊं रवाना हुया है। वाह। और अणनु है जको देवता जी टेम परती माथे उतरण लागा है। अरे, अरे। क्योंकि भाई कांकड़ में उतरोड़ा ठीक रही। वाह। पहला जो किणी ठा नी पड़नी चाहिए कि आपां अठे परती माथे आया। आयगा। अणनु तो राव जी देवता रो विमान धरती माथे उतरियो है। अरे। और अणनु राजा नल रो रथ है जको आ रियो है। हम्मे, हम्मे। अबे राजा नल ने आवतो देखियो। अरे। और आणो देवता रो है जको एक बार तो दिमाग चकराय गयो। आयो, खायो। क्योंकि कामदेव रे समान राजा नल सुंदर हो। बा कम नी। और भाई है जको कांई के दमयंती रे स्वयंवर में जावता। हम्मे, हम्मे। अबे ज्यूं ज्यूं नेड़ो आवे तो इयां लागे कोई जाणे सूर्य री चमक आवे। आई है नेड़ी। हाँ। हम्मे। अब ई टेम में सब देवता इने देख उरा। बा, बा, बा। और एकदम आश्चर्यचकित हुया। हुगा। और बां देवता ने पहचानना में देर नी लागी। बा राव साहब। कि ए और कोई नी है, निषध देश रा राजा नल है। नल। अब ई टेम में विमान तो आणा आकाश रे मायने खड़ाया। वाह। और ए खुद धरती माथे आय उरा। हाँ बे। और जा, और देखन बोले, आप राजेंद्र नल है। अरे, अरे। और राजा देख कर कियो सा, हाँ, राजा नल कह जको मैं ही हूँ। मैं ही हूँ। जणा देख कर कियो आप बड़ा ही सत्यवादी हो। हो। और आपने है जको म्हाणी सहायता करनी पड़ी। वाह। और आप है जको कांई के म्हारे वास्ते दूत बण जाओ। बणो। जणो देख कर कियो आप कुण हो? हाँ। जणे यार देवता है जो आपरो पर्ची के, मतलब कियो आप है जको म्हारी पहला तो सहायता करो। करो। जण देख कर बोली, ठीक है भाई, कोई भी मनुष्य री सहायता तो करनी भी चाहिए। हाँ, करनी पड़े। ए जको कांई के राजा नल ने आपरे प्रतिज्ञा लिराई दी। वाह। और बी बाद रे मायने ए पूछ्या है। भाई। जण देखन कियो कि आप लोग कुण हो और मने दूत बणार आपरो कौन सो काम सिद्ध करनी चाहो? हाँ, वो तो को। जणो इंद्रदेव देख कर कियो म्हां जको देवता। हमें। और मैं जको इंद्रलोक रो राजा इंद्र खुद हूँ। वाह। और हाथे म्हारे अग्निदेव, वरुण देव और यमदेव है। सागे है। और म्हां है जको कांई के दमयंती रे स्वयंवर वास्ते आया। जा रिया हाँ। और आप है जको म्हारा दूत बण। हमें। और राजकुमारी दमयंती रे कने जाओ। अब। और बीने म्हारा समाचार है केवणा है। अब, अब। के भाई इंद्रदेव, वरुण देव, अग्निदेव, यम देवता खुद आप रे आया है। हाँ, आयोड़ा। और स्वयंवर रे मायने भाग ले। हमें। म्हाणे चारे रे मायने जो भी बीने अच्छो लागे। वाह। बीरे गला रे मायने वरमाला पहरायो री। अरे। और एक ने आपरो वर चुण लीजो। आ बी टाइम ए देखन बोलिया है। हमें। कुण, राजा नल पाछो केवे। भाई, भाई राव सा। हाथ जोड़ रो। जोड़िया। और देख कर कियो मैं आप क्षमा याचना चाहूँ। चावां। क्योंकि मैं तो खुद दमयंती ब्याव करने वास्ते स्वयंवर में जा रियो हूँ। जा रियो हूँ। और आप मने जो बूढ़ो दूत बणार भेजे। हाँ। और आ बात है जो उचित है कोई नहीं। और जी स्त्री ने जको पत्नी रे रूप में पावण री इंछा राखे। अरे। तो वो है जको बूटे कियां जावे? कोन जा। और बीने कियां छोड़ सके? अब। और मैं बूटे जार आ बात कहूँ कोई नहीं। और इर वास्ते मैं जो आपरे कनूं माफी चाहूँ। चावां। बी टेम में देवता देखन बोले, हे राजा नल। और थे जको कांई के प्रतिज्ञा कर ली। वाह। अबे जको थारो काम है। हमें। और जको राजा क्षत्रिय वे। वाह। वो है जको कदी भी आपरी प्रतिज्ञा नी तोड़े। तोड़े कोनी। अब देर करनो तो काम है कोनी। हवे, हवे। जणा राजा मन में विचार करियो भई आपां हां तो छत्री। बिल्कुल। और क्षत्रिय राजा कदी भी आपरो प्रण नी तोड़े। तोड़े कोनी। एक बार कोई ने भी वचन दे दियो तो वो दे दियो। दे दियो। चाहे भली रात जावे, चाहे भली तेज जावे, चाहे भली जीवन जावे, चाहे मृत्यु है। हाँ, चाहे दुख है। हाँ, पण आपरो प्रण हमेशा वो राखे। हाँ, बिल्कुल। जण देकर बोलियो, हे राजन। हवे। और मैं जको जातो तो रहूं। हमें, हमें। पण थाने ठा कोनी, बूटे तो पछे नागी तलवारों पहरा लागे। लागे है। और बूटे कोई म्हारो भाईजी रो तो राज है जको कोनी, जको मने बूटे ठेठ मांय जाऊं दे। हाँ, हाँ, सही में। और दमयंती है तो ठेठ जिनाना महल में है। बड़ बिराजे। हाँ, बीरे चारूं मेर तो घणो कड़ो पहरो है। पहरो लागे। और जे मैं बूटे छाने छुप के जाऊं। हमें। और मने कोई भी अगर देख लियो नी। वाह। तो मैं जको जिंदो हूँ कोई नहीं। जणा इंद्रदेव देख कर बोलिया, वाह। कियो राजन, भले कितो भी मतलब कड़ो पहरो क्यों नी हो। हाँ, भले लागो। और थाने बूटे जावणो कोई नी रोके। हाँ, रोकणी है कोनी। हाँ, क्योंकि जी टाइम थे बूटे जाओ नी। मावे। तो थे किनी दिखो कोनी, अदृश्य जाओ। बण जाओ। आ म्हाणी देवता री थाण माथे कृपा विशेष रही। है। और खाली दमयंती है बा और बीरी सखियां देख सके। बा। बीरे अलावा थाने कोई दूजो देखे कोई नहीं। अबे भगवान री कृपा एड़ी भी है। बणगी। अन देवता री कृपा हूँ राजा नल है नी राव जी। अरे। और सीधो है जको राजमहल में प्रवेश करगो बेरोक टोक। बा। और कोई ने भी है जको वो दिखाई दियो कोई नहीं। अबे राजा बी टाइम नी दिखाई दियो है। बा राव साहब। और सीधो दमयंती रे महल में गयो है। हमें, हमें। और अणनो है सखियां बीने देख रो दमयंती। देखियो। और एकदम है जको अवाक रहगी। वाह। क्योंकि एड़ो अनुपम सुंदर पुरुष ने बे पहला कदी नी देखियो। देखियो कोनी। अब बीने देखियो तो राव जी बाणी नजर है जको बा है जगह ही ठहर गई। ठहरी है। अब नी तो कोई बोलियो, नी कोई चाली, नी कोई पलक झपकी। वाह। क्योंकि वे एकदम लज्जित वे। हमें, हमें। और की बाण मुंडा में निकली कोनी। वाह, के वे कहीं? हाँ, क्यों न मतलब सब है जो एकदम शर्मायगी। भाई। अब ई टाइम आ राजकुमारी दमयंती अपने आप ने संभाल री। भाई। और राजा नल ने केवण लागी है। हमें। और देखन बोली, हे वीर। अरे। और थे जको देखण में तो बड़ा ही सुंदर और निर्दोष लागो। चाचा। और अठे जको आप क्यों आया, पहला जको आपरा परिचय देवो। हाँ, परिचय करो। हाँ। हमें। और थे आया बी टेम म्हारे जको रक्षक है, द्वारपाल है, जको आपने देख्या कोनी। हाँ, मना नी करी। और थाने ठा कोनी, म्हारे जको है द्वारपाल है नी। अबे, अबे। अगर आणूं थोड़ी सी भी चूक है जावे नी। हमें। तो म्हारे पिताजी आने बहुत ही कड़ो सजा देवे। देवे। बी टेम और राजा नल देखन बोलियो है। बा। हे कल्याणी। बा। मैं राजा नल हूँ। हमें। और थारे जको ये लोकपाल और दूत है। अबे, अबे। पण मैं कनूं आयो, पण बे मने देख नी सक्यो। बिल्कुल। क्योंकि म्हारे माथे कृपा इंद्रदेव, अग्निदेव, वरुण देव और यमराज री है। बांकी है। हाँ, और बे जको अठे मने भेजियो है। अरे, अरे। और ए चारों ही देवता है जको थारूं ब्याव करने वास्ते अठे स्वयंवर में आ रिया है। वाह, मार्ग में। अबे अणे चारां रे मायनूं जो भी तने उचित लागे। वाह। बिने है जको तू है जको पति रूप में स्वीकार कर ले। करजे। और जो भी थारे इच्छा वे। जिकने। क्योंकि देवता खुद है जको थारूं ब्याव करने वास्ते आया है। आ रिया है। और मैं जको बाणो संदेश लेने अठे आयो हूँ। आयो। तो राव जी देखो, पहला केड़ा सत्यवादी पुरुष होता। भाई, भाई, सत्यवादी। झूठ नहीं बोलता, जो भी संदेश सही हो। साची कहता। और बे चाहता तो झूठ भी बोल सकता। बोल सकता। के भाई ब्याव करने तो मैं ही जाऊँ हूँ। हाँ। ए तो म्हारी ज गळा माळा पहराजे, दूजा रे भळे पहराजे मत। पहराजे मती। अबे राव जी, वो राजा नल दमयंती ने वे समाचार सुणाया है। वाह। और देखन कियो भाई, म्हारे तो अब देख देवता कियो जको मैं तने कह दियो। कह्यो हूँ। और अब आगे है जको थारी मर्जी, इच्छा थारी है। आगे री आगे। अब ई टेम मां दमयंती है जकी बड़ी श्रद्धा रे साथ देवता ने प्रणाम करियो है। भाई। और मंद ही मंद मुस्कुराई है। हंसी है। कियो भाई, आपणे देखो आज ओ भाग्य हमारा, किस्मत कितना तेज है। भाग जागा। हाँ, जको स्वर्ग लोक हूँ देवता है, जको आपणो ब्याव करने आया है। पधारे। बी टेम मां दमयंती मुस्कुराई और केवण लागी है। अबे, अबे। कि हे नरेंद्र। हैं? और आप है जको म्हाने प्रेम दृष्टि हूँ देखे। वाह। और आप है जको मने आज्ञा देवो। वाह। और मैं है जको यथाशक्ति आपरी कांई सेवा करूं, कांई नहीं करूं। हाँ, के करां? क्योंकि आप है जको आज म्हारे अठे पहली बार आया हो। पधारिया हो। और आप हो जको म्हारा स्वामी हो। ओ। क्योंकि मैं है जको म्हारो तन मन धन। सब। और सर्वस्व सब है जको आपरे चरणां रे मांय सौंपणी चाहूं। सौंपणी चाहूं। हाँ, और मैं तो है जको आप जी टेम बे हंस जको मने कियो नी। अबे। बी टेम है जको मैं तो म्हारो सब कुछ आपरे चरणां में सौंप दियो हूँ। सौंप्यो। हाँ, और सब कुछ हो जको अबे आप ही हो म्हारे। हाँ, दूजा कोई नहीं है। हाँ, दूजा कोई नहीं है। अबे, अबे। और आप है जको म्हारूं प्रेम करो। अबे। और मैं है जको कांई के आप मिलने वास्ते कितनी व्याकुल हूँ। हूँ, बैठी हूँ। और दिन रात है जको आपरो ही ध्यान आवे। गावां गुणगान। हाँ, और आपरे वास्ते आज जको मैं राजावां री भीड़ इकट्ठी करी हूँ। करी हूँ भेळा। और आप है जको ई दासी री प्रार्थना स्वीकार करो। सुणजो। और अगर म्हारी प्रार्थना स्वीकार नहीं करी नी, हमें, हमें। तो जलेबी रो जेर खाय लूंला। हमें। पतासा माथो फोड़ लूंला न काचा होत फांसी लगाय लूं। लाडू छाती भांगां। हाँ, मैं जको कांई के जहर खान मर जाऊंला। हाँ, हरगी थारूं ब्याव करां। हाँ, या जको कुआ में डूब जाऊं। बेरी रे मां। और आग में नहीं है तो जळ जाऊंला। अबे, अबे, अबे। पण वो जीवन है जको कोई हालत में राखूं कोनी। हाँ, आप शरण है। हाँ, मरणो कबूल है। बिल्कुल। पण दूजा ने है जको मैं कदे भी पति रे रूप में स्वीकार नहीं करूं। मानां कोनी। आए राजा नल बी टेम देख कर कियो, इतना बड़ा बड़ा मतलब देवता आयोड़ा है। आयोड़ा है। और अगर तू बाणूं ब्याव कर ले ही, कब? तो है जको अजर अमर है जाई। वाह। यार मैं तो एक तुच्छ मनुष्य हूँ। हाँ, अठारो। और आज जवान हूँ, काले बूढ़ो है जाऊं। रहणो ही पड़सी। और म्हारूं ब्याव करे जणे तू ही बूढ़ी है जाई। अरे, अरे। और रंग और रूप और यौवन है जको रहे कोनी। रहे कोनी। और देवताऊं तू ब्याव करी तो रंग रूप थारो इसो इसो रही। रही। और ऐश्वर्यशाली वेही। और देवता रे समान तो और कांई है। हमें। और मैं तो हूँ जको देवता रे एक कण रे समान ही हूँ। हाँ, बेड़ो हूँ। तो म्हारो कहणो वही है कि थारी भलाई इमें ही है। इमें चावे। थू है जको मन है जको बाण मांय लगा। लगा दे। और अगर आपां देवता रो अप्रिय करां, बाणो सामना करां। अरे, अरे। तो मनुष्य री मृत्यु भी आ जावे। एवे। और तू है जको म्हारी रक्षा कर। वाह। और बाणे जको वरण कर लेजे। अब ई टेम राजा नल री बात सुण री और दमयंती एकदम घबराई गई है। घबराई मन रे मां। अरे मोटा मोटा विशाल नेत्रां आंसू छलकन बारे आया। टपक टपक। और देखन बोली, मैं कोई देवता रो अपमान नी करूं। कोनी करां। और मैं तो बा सब देवता ने प्रणाम कर और बाद रे मायने है जको आपने पति रे रूप में वरण कर रही हूँ। बाबा राव साहब। और मैं है जको सत्य री शपथ खाई ली हूँ। खाई हूँ। और बी टाइम ये दमयंती रो शरीर है जको कांपण लागो है। ए हे, धक धक। और राजा रे सामने हाथ जोड़ और खड़ी है। खड़ी है। और एकदम है जको चेहरो है जको लाल हैगो है। गो है शरीर। और पूरा शरीर में बा कंपकंपी कंपकंपी बड़ी है। धूजणी। और होठ है जको धूजण लागा है। अबे, अबे। और आंख्या रे मायनो आंसू आवे है। भाई, भाई, टपके। और वे गाल रे माथे यां लागे कोई जाणे मोती आया है। आया, आई पड़े। अब ई टाइम राजा देखन बोलियो, थारी जी मर्जी है। अबे, अबे। और मैं तो है जको काई के बण दूत बण आयो। आयो हूँ। हाँ भाई, दूत रो काम, अबार मैं राजा नल नी हूँ। वाह। अबार खाली बाणो एक मैं सेवक हूँ। हाँ, दूत हूँ। तो सेवक रो एक राव जी काम या करे कि जको मालिक री आज्ञा वे, जो भी संदेश वे, वो पहुंचावणो। वो पुगाणो। हाँ, जण मैं तो है जको काई के भाई, मारा समाचार जको भी हा। हाँ, लायो पुगाया हूँ। हाँ, और बीच रे मायने अगर मैं मारो स्वार्थी बण। हाँ, मारो स्वार्थ नी करूँ। और मैं मारो स्वार्थ सिद्ध करूँ। अबे। तो आ है जको काई के कितनी बुरी बात है। बुरी है बीच में। हाँ। बात। और धर्म रे विरुद्ध मैं कदी भी नी जाऊं। जाऊं कोनी। अब थारी जो भी मर्जी है नी। अरे। बा है जको तू थारे करजे। हाँ। अब ई टाइम आ दमयंती गदगद हेवरी। ए हे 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 हे। अर बा आपरे केवण लागी है। बोली है। और देखकर बोली है। अबे राव सा। कि आपरो तो कोई भी दोष नी है। कोनी। और आप है जको जो समाचार लेर आया बे सुणाया। हाँ, बिल्कुल सही में। और आप है जको काई के बाण लोकपाल हाथ। वाह। और काले स्वयंवर मंडप में आ जाजो। पधारजो। और मैं देवता रे सामने है जको आपरे भाई गला रे मायने माला पहरा। पहरावां। और मैं आज जको आपने वर चुण लेवांला। पाछा आपने कोई दोष लागे कोई नहीं। अब ई टाइम राजा नल पाछो जाय रो देवता कने। वाह, वाह, वाह। और बा जो भी वार्तालाप है बताई है। पण बे तो खुद देवता, बाने सब पतो चाल गो। पूरो पतो हो। अर के भाई दमयंती है जको पतिव्रता है। हाँ, नारी। और सर्व गुण संपन्न है और धर्म री जानकार है, शास्त्र री भी जानकार है। पक्की। और सती स्त्री आपरे जीवन रे मायने जकने एक ने तन मन ऊं पति चुण ले। हाँ। बा है जको काई के पछे बिने ज पति स्वीकार करे। बिने ज राखे। और बीरे वास्ते तो पछे भगवान विष्णु भी आ जावे नी। बिल्कुल आओ। तो भी बा है जको पति ने बढ़र माने। माने। तो स्त्री रे वास्ते जको सबों बढ़र पहला पति है। पति परमेश्वर। और बाद रे मायने भगवान है, देवता है, जो भी है, बे सब पूजनीय है। अरे आगे। भगवान भी भाई केवे के सुहागन स्त्री वास्ते। अबे, अबे। और बाणे जको पूजनीय पति ही है। पति देव है। हाँ, बीरे अलावा दूजो है कोई नहीं। अबे राव जी देवता भी मन में तो राजी ही है। ए कड़ा। और देखन कियो, चलो कोई बात कोनी। अरे, अरे। और अबे जको काल आपां भी स्वयंवर में चालां। चालांला। अबे राव जी दूसरे दिन सब राजा महाराजा अलग अलग आसन माथे विराजमान हैगा है। ए, बैठा है। और अड़नू काई के बे देवता आया नी। बे जको काई के राजा नल रे कने आर बैठगा। विराजगा। जठे राजा नल रो सिंहासन आसन लागोड़ो। वाह। बठे है जको काई के आपरे देवता विराजमान हिया है। हिया है। और ये काई के देवता रे रूप में नी आ। ए चारों ही देवता है जको काई के राजा नल रो रूप धारण कर बणा लियो। अब ई राज्य सभा रे मायने, स्वयंवर सभा रे मायने एक राजा नल नी हो। है। अबे राजा नल हैगा किता के पांच। पांच बणगा। अबे आपरे द्रौपदी है जको बा माला लियोड़ी। अब। और वरमाला लियोड़ी, हाथे चार पांच सखियां ही। अब। अबे देव राजकुमारी दमयंती री नजर तो नीचे ही। हाँ। और हाथे है जको वे जो भी जावे। अरे, अरे। और आगे राजा जो भी रेवे, बीरो परिचय पूछे। पूछे। और वे है जको दमयंती ने बतावे। हमें, हमें। के भाई ये फलाणा देश रा राजा है, आणो नाम ओ है। अरे, अरे। और दमयंती है जको आगे कदम रखे। आगे, आगे बेवे। आ ये जाता जाता आगे जी टाइम उठे राजा नल रे कने पहुंचिया है। वाह राव साहब। तो अबे हाथे आळा आज कोई एकदम देख अचंभित हैगा। वाह। क्योंकि बुठे एक राजा नल नी हो। हम्मे, हम्मे। और बुठे राजा नल किता के भी पांच। पांच। अब आने पांचां ने परिचय पूछे। अब। तो ए जको कांई के पांचों ही आपरो परिचय देवे, निसंद देश रा राजा नल हां। भाई बतावे। हाँ, पांचों ही एक ही बात कहे। एड्रेस पतो। अब ई टाइम ए देखन कियो वे कांई केवां थाने। अब। हाँ, ए तो वे पांचों ही रूप में समान, सब एक जिसा ही कपड़ा पहर्योड़ा। योड़ा। और बले नख में फर्क है कोई नहीं। हाँ। अब। अब है जको आप है जको किकर पहचान? हाँ, पहचान कियां? भाई, देवता बराबर रूप बणा लियो। अब। जणा अब दमयंती मन में विचार करियो। वाह। और ओले सो नजर उठार देखिए। भाई। तो आगे जार देखे तो बे पांचों है जको एक जिसे ही। एक सिरका। हाँ। और? जणा मन में विचार करियो कि अबे है जको आपां किने कांई ठा पड़े आपां ने। आगे, आगे है। हाँ, के भाई आगे है, एक दूजा है। बिल्कुल। अब ई टाइम मां है जको माँ गौरी देवी जगदम्बा ही। हाँ। अब ई टाइम माँ ने हाथ जोड़िया मन ही मन। ए सिंवरिया। ए देखन कियो, हे माँ गौरी। हाँ, परचो दे। और आज तक मैं जको थारी पूजा करी हूँ। ठेठ ठेठ तक। हाँ, ठेठ ठेठ तक। वाह राव साहब। और अब है जको मने इयां पहचान बता के आने मायनूं राजा नल किसो? हाँ, ओरिजिनल। हाँ, ओरिजिनल। अबे। और मैं तो जको राजा नल ने पति रे रूप में पहले ही मान लियो। मान्यो। और म्हारे तो दिल में राजा नल ही बैठो है। है। और अगर राजा नल रे अलावा जे गलती हूँ म्हारूं आ वरमाला है नी। हाँ, दूसरे ने पहराई जावे। हाँ, तो है जको मैं म्हारो जीवन त्याग दूं। आओ, त्यागणो पड़े। अब ई टाइम देवी कांई के अब ई टाइम इन्हें एक ज्ञान उपायो। ए हे हे, वाह। हाँ, ज्ञान सूं बुद्धि उपाई है। भाई, भाई। अब इने हृदय रे मायने ज्ञान हुयो। वाह। के भाई देवता री जको पहचान है नी। अरे राव साहब। बा कांई में मुख्य पहचान कांई हुया करे? अबे, अबे। बा या करे कि एक तो देवता री है जको पलकां है नी। वाह। ए जको आंख्यां झपके कोनी पलक। हाँ, एक ही गिरे। हाँ, एक जिसी रहे आंख्यां खुली खुली। और एक देवता कांई के कपड़ा गंदा नी वे, शरीर में पसीनो नी आवे, शरीर में बदबू भी नी आवे। वाह, बहन का। भाई, पसीनो ही नी आवे तो बदबू आए कियां? आए कठूं। और एक जो भी देवता रे गला रे मायने जको फूलमाला हुया करे, फूल री माला। माला। बामूं हमेशा गंध आवती रहे, बा माला कदी नी कुमलाईजे। वाह। और एक देवता री कांई के छियां नी पड़े। वाह। और एक देवता रे जको आसन है नी, वो थोड़ो पग है नी, वो धरती हूँ थोड़ा ऊंचा रहे। हाँ, अधर रहे। हाँ, अधर एक धरती में एकदम स्पर्श नी हुवे। बिल्कुल। अब ई टाइम कहे नी भाई, आंधा ने तो इशारो ही काफी हुवे। हाँ, बत्तो हुवे। ए डूबता ने तिणकला रो भी सारो घणो ही हुवे। ए, भाई घणो। अबे दमयंती नजर उठार देखी तो चार जको देवता नी। अरे, अरे। आने जको नी तो पसीनो आयोड़ो। हमें। नी आणी पलकां झुपके। वाह। भाई छियां में तो गड़बड़ है जा भाई, करने कांई छियां है कि ठा नी पड़े, खने खने बैठा रहे जणा। बिल्कुल, बिल्कुल। जणा आणी है जको कांई के बे सिंहासन आ जको धरती हूँ है जको फुट आधो फुट ऊंचा ही जा। ऊंचा ऊपर। अब दमयंती बी टाइम पहचान गई कि ए चार है जको देवता है। देवता। और ए राजा नल है जको आणी पलकां है जको हर 5-10 सेकंड झपके है। झपक्या करे। और शरीर माथे पसीनो भी आयोड़ो है। हमें। और माला भी कुमझायोड़ी है। बिल्कुल। और पग अने आसन सब नीचे ही है। नीचा है। अब ई टाइम दमयंती है नी राव जी ने कहूँ। अरे। और बी टाइम इने आपरे माला किने पहराई है? वाह, वाह, वाह। के भाई राजा नल ने पहराई है। वाह। अब राजा नल ने बी टाइम माला पहराई। हमें। और ये देवता है जको राव जी ने कहूँ राजी यार। ए, बड़ाई। हाँ, क्यों के बे देवता हा। हाँ, कम कोनी हा। और कम हा कोनी के भाई आज है नी। अरे। आ एक सती नारी है। सती है आखिरी सही। और देवता ने छोड़। हमें। और जकूं सच्चो प्रेम करियो है। जकनीज पहराई है। हाँ, जकनीज माला पहराई है। भाई, भाई, राजी या। हाँ, बाकी तो लड़कियां केड़ी हुया करे। अबे। के ब्याव करियोड़ो वे और जे खुद रे नौकरी लाग जाए या कोई दूजो पैसा वालो मिल जावे। अबे, अबे। तो दो दो टाबरां ने छोड़ नी जा परे। भाई, भाई, बड़ी है वे। हाँ, पण आ दमयंती है जको कांई कि एक बार आपरो पति रो चुनाव कर लियो। हमें। अब ई टाइम ए देवता है जको राजी हुया। है, काटई। और बी टाइम ए जको आपरे पाछा असली रूप में आ। आया रूप पूरा में। और देखन कियो भाई वास्तव रे मायने आज है जको दृढ़ निश्चय वे। एवे। और सच्चो प्रेम वे। एड़ो वे। आत्म शुद्धि वे, बुद्धि वे, भक्ति वे। सब कुछ। हाँ, जण भगवान कांई के बीरे मायने शक्ति देवे। दिया करे। और जको देवता और मनुष्य रो भेद समझ सके। हमें, हमें। हाँ। वाह। और आज है जको आ देवता और मनुष्य रे मायने भी भेद समझ री। हाँ, फर्क काढ़ियो। हाँ, फर्क काढ़ियो और आपां ने पहचान लिया कि भाई आ देवता है और वो मनुष्य है। है। और आपरे सच्चा प्रेम हूँ इने जको राजा नल ने माला पहराई है। पहराई। जणा देवता देख कर बोलिया है। हवे, हवे। अन कियो, हे राजा नल। हमें। और जरूर तू कोई लारला जलम में बढ़िया कोई पुण्य करियो है। हाँ, अच्छा काम। हाँ, बढ़िया नेक दान दियो है, कोई धर्म करियो है। वाह। और आज है जको तने आ इतनी सुशील पत्नी मिली है। मिली है। अब ई टाइम आ दमयंती भी शर्माई री और आपरो घूंघट काढ़ियो है। काढ़ियो। और अणनु सब है जको फूलां री बरसात करी है। ऊपरूं। और कई राजा रा दिल है जको राव जी बैठगा, हाहाकार मचियो है। बैठा बैठा रा। हाँ, कई राजी हुआ तो राव जी कई नाराज भी तो यही है। या भाई, यही आगू। हाँ, बाणी मुंडा मूं लेला पड़ती न भाई बाका फाड़ता आयोड़ा। हाँ, क्योंकि इतनी रूपवान राजकुमारी। हाँ। अब ई टाइम ए देवता है जो देख कर बोलिया है। बोलिया। के हे दमयंती, हे राजा नल। अरे। और अब मैं जको कांई के थाने वरदान देवां। देवां। हाँ। अरे। अब ये सब देवता है जको राव जी राजा नल ने दो दो वरदान दिया। भाई, भाई देवता। चार देवता। हमें। और चारों देवता कांई के आठ वरदान दिया। वाह। अब ई टाइम इंद्र भगवान कांई कियो। अरे राव साहब। के हे राजा नल, जी टाइम तू यज्ञ करी। अबे। और बी यज्ञ रे मायने तने म्हारा दर्शन वेई। वेला। और थारी है जको उत्तम गति मिली। वाह। भाई मलिक, तू जी टाइम भाई ओ मृत्यु लोक छोड़ी। हाँ। मृत्यु वेई। अबे। फिर बाद में थाने कांई के स्वर्ग लोक मिली। मिलेला। और अग्निदेव कांई वरदान दियो है। वाह, अग्निदेव। के जठे भी थे म्हारो स्मरण करो, मने याद करो। वाह। और मैं बुठी प्रकट है जावांला। और म्हारे ही समान तने प्रकाशमय लोक प्राप्त हुई। वेला। अब ई टाइम यमराज देख कर बोलिया है। वाह, वाह, वाह। के हे राजा। अरे। और थारी बणाई रसोई है जो बहुत ही स्वादिष्ट हुई। वेला। हाँ, तू बेतो है जको सब्जी रोटी कीं भी बणाई दे। चोखी। हाँ, कोई भी पकवान, भले रसोई रे मायने सब आएगा राव जी। सब आवे। और धर्म रे मायने तू है जको दृढ़ रही। रेवेला। और वरुण देव कांई कियो है? अरे वरुण देव। ए राजा नल। हाँ मैं। जठे थारी इच्छा वे। अबे। और बुठे जको जल प्रकट है जावेला। और थारी जको माला पेरियोड़ी वे नी। हाँ मैं, हाँ मैं। बीरे मायने हमेशा उत्तम गंध आई। बा। बा है जको गंध परिपूर्ण रही। रेवेला। कदी भी थारी माला फूलां री जको माला वे नी। एवे। बीरे मायनूं कदी बा गंधहीन नी है। बा एड़ी एड़ी रही। बा महके जको बार बार रही। खुशबू। और राजा नल भी आपरी पत्नी ने कियो, भाई मैं थारूं सदा प्रेम करूं, बे तो राव जी वादा करी है। करी है। और नी करे तो बावजी सात फेरा रे मायने सात वचन लिरावे है। लिरावे गुरु। पण राव जी बे सात वचन है जको कोई याद नी राखे। हाँ, कोरा के नी केवे जका। एक कहानी में तब केवां कोनी, अगली कहानी में केवां। सुणाजो। हाँ, क्योंकि कहानी आगे लंबी वे रही है। वाह, हो राव साहब। अबे आपरे देवता तो आप आपरे लोक रे मायने चला गया है। पाछा गया है। और अणनु है जको जित्ता कित्ता भी निमंत्रण राजा लोग हा। हाँ, आया। भाई आपरे जीमण ईमण जीम लियो है, ब्याव रो शादी रो। सगळो। एर कोई नाराज एड़ो नी भयो तो आपरो पाछो रवाना है को है। ए, पाछा लौट गा। हाँ, कई देख न बोलिया भाई अबे आय तो गा। नावणा दे बधावणा। हाँ, ब्याव रे मायने सम्मिलित है, एक जण जीम जिमार हालां, ब्याव देख र हालां। हाँ, पूरो। हाय राजा भीमसेन है जको आपरी पुत्री रो ब्याव है। हवे, हवे। बहुत ही प्रसन्नता रे साथ है विधि पूर्वक ब्याव करियो है। हमें, हमें राव साहब। हाँ, राव जी ब्याव कितना तरीका रा व्या करे? बा। आठ तरीका रा वे, एक नहीं बताऊं। वाह। अबे राजा नल कई दिनां तक तो विदर्भ देश में उठे राजधानी में रियो है। अब हमें। विदर्भ तो पूरो देश रो नाम हो। नाम हो। और राजधानी ही कुंडिनपुर हो। अब इरे बाद रे मायने राजा भीमसेन री अनुमति लीवी है। लीवी है। और आपरे पत्नी दमयंती रे साथ है। हमें। अबे राजा आपरी पाछी राजधानी लौटे है। अबे। तो राजा भीमसेन हा नी। हमें। और राव जी ने को घणो ही डंक है, घणो ही दायजो है, सब कुछ दियो है। दियो। अबे राजा नल है जको आपरे आयु रो। अरे, अरे। और आपरे बहुत बड़ो एक यज्ञ करियो है। यज्ञ करियो। और अणनु राव जी काफी समय बीत्यो है। टाइम कीवी। जणा दमयंती रे गर्भ राव जी एक पुत्र और एक पुत्री भी जन्म लियो। अब पुत्र रो नाव तो राख दियो इंद्रसेन। बा। और पुत्री रो राख्यो इंद्रसेना। इंद्रसेना। अब राव जी आगे अबे राव जी दशा देखो खराब कीकर आवे है। वाह, वाह, दिखाई जावे। बीरो भी एक कारण बणियो। हमें। अबे जी टाइम ओ राजा नल है नी। अरे। ओ बी टाइम दमयंती ने लेर पाछो, ओ तो आपरे ब्याव करन गियो। वाह। अठीने इंद्र भगवान, ए लोकपाल सब, अग्निदेव, वरुण देव, यमराज जी गया पाछा। पाछा गया। आणी कांई के मार्ग रे मायने भेंट जको कलयुग अर द्वापर हुवे नी। हाँ, वे। आणो आणो मिलन हुयो है। देखो आपस में। अब ई टाइम इंद्रदेव देखन पूछ्यो, रे भाई कलयुग। अरे। एन भाई हाल तो थारो समय आयो कोनी, कठीने कांई जावो हो? आ जा रियो तू। ओ देखन कियो, जावां भळे कठे, अर भाई म्हारे सुणना रे मायने आई है। हमें, हमें। के भाई विदर्भ देश री राजकुमारी दमयंती बहुत ही सुंदर है। सुंदर। तो बीने लेवने जावां, बीनूं ब्याव करां, बीने बींदणी बणावां। बणावां। अब ई टाइम में देवता देखन बोलिया है। अबे। एन देखन असुरां बोलिया है के स्वयंवर में तो माई गया। माई गियोड़ा। एर बो तो स्वयंवर कदी पूरो हुयो है। गो। एर बा है जको म्हाने है जको को बणाया नी, वर को चुणियो नी। हमें, हमें। और माई है जको बठे जाय और पाछा आया। खाली मुंडे। तो बेटी रे बाप थाने बठे कुण बींद बणावे रे? बणावे बठे। हाँ, दमयंती है जको तो राजा नल ने वरण कर लियो। हाँ। और म्हां तो खुद है जको मुंडा देखता रे गया। अर घणा ही गया सभा में। घणा ही कोड करिया, घणो ही मन रे मायने करियो। संदेश भेजियो। हाँ, सब कुछ म्हाण दिखणो तो घणो ही काम कबाड़ो करियो। कोशिश कर ली। पण राजा नल रे आगे म्हाणो भी पहाड़ो नी फिरियो। हाँ, बस कोनी पूगो। हाँ। हमें। अब ई टाइम एक कलयुग ने राव जी क्रोध आयो है। ए हे, वाह कलयुग। जेड़ा राव जी ने को लक्षण वे जेड़े काम करी। करे बे तो। अर देखन कियो, तो बहुत बड़ो अनर्थ हेगो। हेगो। अर देवता रो इत्तो मोटो अपमान कर दियो। बराबर में। अर देवता ने छोड़र मनुष्य ने अपनायो। हाँ, माळा फेरी। और थे जको बीने कीं सजा दंड दियो ही कोनी। हाँ, कीं कोनी कीधा। हाँ, बा है जको दोई जणा सजा रा हकदार है। हकदार बणे। बाने सजा मिलनी चाहिए तो मिलनी चाहिए। चाहिए, देनी चाहिए। अब ई टाइम देवता देखर बोलियो है। अबे, अबे। के दमयंती है नी। अरे। बा है जको पहला म्हाने प्रणाम करियो। हमें। और म्हारी आज्ञा लीवी। हाँ, मान कर लूं। मन ही मन है जको म्हाने राजी करिया। करिया, हाँ। अर कियो भाई, मैं तो है जको राजा नल ने पति रूप में पहले ही स्वीकार कर लियो। कर लिया। और अब है जको म्हारो कीं दोष है कोई नहीं। और जको स्त्री संस्कारवान हुया करे। हमें, हमें। बा आपरो पति रो चुनाव एक बार हीज करिया करे। पाछे है जको वास्तव रे मायने नल ने मतलब वरण करियो। वाह। और राजा नल भी कोई कम कोनी। कम नी। हाँ। सर्व गुण संपन्न और योग्य है। सब। और धर्मा रा जानकार है, धर्मा ने मानने वाला है। हाँ। और सदाचारी है। वाह। और वेदां रो अध्ययन करे, पुराणां रो अध्ययन करे। सब कुछ करे। और अबार तो यज्ञ भी करे। हाँ, यज्ञ। तो एड़ो जको आदमी राव जी ने को धार्मिक वे। हाँ, ताजो। जण देवता देखन कियो, एड़ो सत्यवादी आदमी ने कदी भी कष्ट नी देवणो। हाँ, दुख नी देणो। हाँ, बाने कदी भी दुख नी देवणो। अरे, अरे। और बाने सतायोड़ो कीं काम रो है कोई नहीं, मत सताजो। हाँ, के नी, निर्धन को ना सताइए, जाकी मोटी हाय। हाय। मरे जीव की चाम से लोहा भस्म हो जावे। हो जावे। कि अगर एड़ा आदमी ने अगर आपां सतावां नी, बिल्कुल न खराब। तो वो आदमी जको सतावण आळो नी, नरक री धधकती आग रे मायने पड़े। जाया करे। हाँ, बीरे समान हुया करे। बिल्कुल। यार, मैं तो भाई कलयुग तने वही कहणो है। अब थू है जको कोई गलत काम मत करी। हाँ, करजे मती। हाँ, बे जको पति पत्नी आपरा सुखपूर्वक रेवे। रेवे। अर वाने रेवण देजे, बीच में टांग मत अड़ाई। हाँ, फिकर मत डाली। हाँ, कलयुग है जको द्वापर ने कियो है। हाँ, मैं। अर कियो रे भाई। हाँ, मैं, मैं। अर म्हारे है जको बे क्रोध है जको शांत नी वे। वे वो नी म्हारो क्रोध। अर ई क्रोध ने शांत है जको कोई करे तो तू ही कर सके। हाँ, करण आळो। अर मैं तो है जको राजा नल रे जार शरीर रे मायने बड़ूं। प्रवेश है हूँ। अर बिने राजपाट सब है जको छोड़ाई दे। ए, कर दे खराबो। हाँ। हाँ, मैं। और बी दमयंती ने है जो कोई राजा नल रे हाथे नी रहूं दूं। हाँ, बिछेड़ा हूँ। और तने एक काम करनो है। अबे, अबे। जुआ रा जको पासा वे नी। हमें, हमें। बीरे मायने तू प्रवेश कर जाजे। और म्हारो कहणो मान जे। अरे। अब वो द्वापर है जको राव जी बा बात स्वीकार कर ली है। हमें, हमें। अबे द्वापर और कलयुग है दोनों है नी। वाह। अबे जाय रा और राजा नल री राजधानी पहुंचा है। पूगा। अबे 12 वर्ष तक तो वाने प्रतीक्षा करनी पड़ी। पड़ी अडीक। के भाई राजा नल रे शरीर में प्रवेश क्यों, किकर कर? हाँ, वा किकर? क्योंकि राजा नल एक पवित्र आत्मा हो। हाँ, ये बड़ीजे कोनी मां। हाँ, जको आदमी पवित्र वे। हाँ। और जकरो शुद्ध आत्मा वे नी। बिल्कुल। बिने भूत पलीत कीं को लागे नी। नेड़ा को आवे नी। अभी कलयुग रो कांई के वस चालियो कोनी। कई पर। के भाई राजा नल रे शरीर में प्रवेश करां तो किकर करां? करां कियां? अब एक दिन राजा कांई हुयो है। अबे, अबे। राजा नल संध्या रे समय कोई जंगल रे मायने घूमतो। बराबर। और अणनू कांई हुयो के राजा ने कांई के संध्या रे टाइम लघु शंका हुई। ये भी है। अबे राजा लघु शंका निवृत्त है उरो करू री। हम्मे, हम्मे। और बिना हाथ पग धोया। वाह। संध्या वंदना करने वास्ते बैठ गया। बैठा। क्योंकि जंगल में पानी हो कोनी। हो कोनी। जणा कम पानी पड़ गयो, जणा हाथ मुंडे को धोया नी, बाकी तो मामलो ठीक ही। सब बण गो। अब बी टाइम एक अपवित्र अवस्था देख। हाँ। और वो कलयुग है नी। अरे। और राजा नल रे शरीर में प्रवेश कर। प्रवेश हुगो। अबे राव जी ने कहूँ, राजा नल रे कांई के एक छोटो भाई हो। अरे। और बीरो नाम हो पुष्कर। वाह। अब वो पुष्कर है जको कांई के जी टाइम राजा नल राजगद्दी माथे बैठो नी। विराजिया। बी टाइम पुष्कर ने कियो, भाई बोल, थारी कांई इच्छा है? इच्छा बोल। हाँ भाई, राज चावे तो तू ले, या दोई भाई आपां बराबर हकदार हां। हकदार। कोई जरूरी कोनी के भाई बड़ो भाई राजगद्दी माथे रेवे। जणा वो पुष्कर देखन बोलियो, मैं तो है जको कांई के भगवान री भक्ति करूं। करां। और आप मने आज्ञा दो, मैं तो जंगल में पहाड़ां में जा। अबे, अबे। ओ पुष्कर है जो राव जी कांई के आपरो पूजा पाठ भगवान री भक्ति करे। करे। अबे देख कियो, अबे राजा नल रे हाथे जुआ किने खेलावां? खेलावां। अबे जो कांई के कलयुग है नी। अरे, अरे। ये दापर ने कियो, मैं तो इस शरीर में प्रवेश कर गो। करियोड़ो हूँ। अबे जो ईरा भाई ने जा। हम्मे। और पुष्कर ने लेर आ। लाओ। अबे राव जी है जको गया है पुष्कर रे कने। वाह, वाह, वाह। अर देखन कियो रे पुष्कर, अठे बेटी रा बाप बैठो कांई करे? करे के है अठे? अरे भगवान री माला फेरनी और भक्ति करनी है तो बुढ़ापा में कर लेजे। हाँ, है तो घणी है आगे। और अबार बेटी रा बाप जवान अवस्था है। राज करनी टाइम है। हाँ, बढ़िया है, आराम और मौज मस्ती और राज करनी है। हाँ, टाइम आयोड़ी है। ओ पुष्कर कांई के भाई रो बहुत बड़ो भगत हो। भगत है। ओ देखन बोलियो, म्हारो भाई राज करे। करे, कांई होचे। हाँ, मने की टेंशन लेणी है कोई नहीं। अबे राव जी ने कुछ साम दाम दंड भेद सब अपना लिया। अपनाया। पण वो कांई के पुष्कर है जको बेटो कण मान्यो कोनी। ए हे, वा रे पुष्कर। अबे नी मान्यो जणा, ए द्वापर और कलयुग मिलू रा। अबे। और राव जी, ई भाई री जको आ बुद्धि है नी। हाँ, मती। हाँ, मती है जको कांई के फेर दी। भाई, भाई। ये है जको कांई के पुष्कर री। वाह। अब राव जी, बात बिचे छोटो एक बात बताऊं। हाँ, उदाहरण। कि जी टाइम भगवान राम जी रो राज तिलक हो नी। यो। जणा माँ देवी सरस्वती ने कियो। अबे, अबे। के तैं जाय उरा। अबे। और भरतरी है जको बुद्धि फेर दो। फेरो। एरी जबान माथे बैठ जाओ। बैठो जा प्राण। आ देखन बोली, भरत जिसो भाई। हाँ। मैं पूरी दुनिया री मती फेर सकूं। बीरी नी फिरे। पण भरत जिसा भाई री मती फिरे कोई नहीं। जणा के बतावे कि भाई कैकई री मती फिरी। फेरी मारी। हाँ, कैकई री के बतावे कोई गलती नहीं। अबे, अबे। बी टाइम बुद्धि भ्रष्ट करने वाला और भी हा। हमें, हमें। बाने ठा ही कि अगर भगवान रामचंद्र जी राज सिंहासन माथे बैठगा। विराजी। तो अण राक्षसां रो है जको खात्मो कुण करे? हाँ, करी कुण, अठे बैठ रही। हाँ, ए तो अठे बैठा रही। हमें, हमें। जण बाणी जबान माथे कांई के बा सरस्वती विराज। विराजी। जणा कैकई है जको आपरे पुत्र वास्ते राज मांग्यो। मांग्यो। जणा केवे के भाई भरत जिसो भाई नी। भाई, भाई भरत। जकरी मती कोई फेर नी सकी। सके कोनी। हाँ, कोई भी नी फेर सकी। वाह, वाह, एड़ा भाई है ना। हाँ। अब ई पुष्कर री है जको कांई राव जी, मती है जको है कलयुग दवायुग फेर दी है। वाह, वाह, वाह। अब इने है जको एक हीरा री गंठरी दीवी है। वाह जी, लई। अर ओ पुष्कर बठूं आपरो भक्ति भाव छोड़। अबे। और अठे है जको आपरे आयो है भाई रे कने। बस। अन देखन बोलियो, लो भाई साहब, आज है जको आपां जुआ खेलां। खेलां अठे। जण देखन बोलियो, कोई बात नहीं भाई, खेलो। अरे, अरे। अब ई टाइम ए राजा नल। हम्मे, हम्मे। और वो पुष्कर है जको कोई दोई भाई है जको राव जी ने कहूँ जुआ खेलिया। खेले है। अबे राव जी जुआ खेलता खेलता। अबे, अबे। अबे वो राजा नल है जको कांई के हारण लागो। हाँ, हारे ही बजे। हाँ। अबे जी टेम हारण लागो है। अबे, अबे। तो पहला रथ है, हाथी है, घोड़ा है, आ जको संपत्ति है नी। अरे, अरे। ए सब है जको हारगा। हारण हारू या है। जणा ए मंत्रीगण है नी। अबे। आने जाय उरा समझाया है। बा राव साहब। ए देखन कियो, आपने पतो कोनी। हमें। आपरो जको सोना चांदी रथ वाहन हाथी घोड़ा सब हारगा। हारगा हो। अर अबे है जको आप है जको जुआ है जको खेलणा छोड़ दो। छोड़ो। हाँ। हमें, हमें। अब ई टाइम ओ देखन बोलियो है। बा राव साहब। एन कियो मंत्री जी, थे क्यों सोच करो? हाँ, सोच मत करो। एन अबार है जको मैं पाछो जीतूं। जीतां। अब ई टाइम ए मंत्री जी एकदम व्याकुल वे उरा। बा। और राजा नल ने जुआ रोकणे वास्ते। अरे, अरे। और राणी ने जार कियो, दमयंती ने। बठे गया। ए जान कियो, आप है जको राजा साहब निवेदन करो। करो। और आपरी है जको काई के बात मान ले। माने राजा। और आपने ठा कोनी के अबे काई ठा किणो हेठे सायो पड़ियो है। हाँ। और आ जको प्रजा है जको सब दुखी है जाई। हाँ, अठा री। राजा अठे नी रे जणा आपने ठा है जे काई वे। हाँ, काई दसा है। हाँ। अरे। आ दमयंती देखन बोली, मंत्री जी। अबे। अर मैं तो खुद दुख रे मारे दुर्बल हैगी। हाँ। और आज इतना दिन यहाँ महाराज तो सब संपत्ति हारे है। हारिया है। और म्हारी तो हालणी, मतलब आशा री कोनी। शक्ति कोनी री, मिट गई। हाँ, अब ई टाइम राणी आंख्यां रे मायने आंसू भर। हाँ, पड़े। और अब राजा ने जा और निवेदन करियो है। करियो है। और देखन कियो स्वामी। अरे। और आ नगरी, राजभगत, प्रजा और ए मंत्री मंडल। सब। और सब आपू विनती करे, सब आपू मिलणे वास्ते बाहर आयोड़ा है। ऊभा है। और सब है जको खड़ा है। खड़ा है। एक बार है जको आप ही प्रजा री दशा देख ले। देखो। और आप इणूं जरूर एक बार मिल लो। मिल लो प्रजा ऊं। अबे राव जी, राजा नल री तो बठे बुद्धि काम ही को करे नी। करे कोनी, काई मिले। करे काई, मांय तो बी कलयुग रो प्रवेश हो। होयोड़ो। अबे राजा है जको वांणी एक भी बात नी सुणी। हमें, हमें। है मंत्रिमंडल प्रजा है जको सब है जको दुखी है, पाछी रवाना हैगी। हुई है। अबे राजा नल और पुष्कर कई महीनों तक राव जी जुआ खेलता रिया। खेलता रिया। क्योंकि राजा कन अथाह संपत्ति, बड़ो राज्य रो मालिक हो, बड़ी सेना ही। हाँ, घणी घणी। अबे राजा नल है जो एक बार कणे जीतो तो पाछो 10 बार हार। हार जाता। अबे ज्यूं राजा नल जुआ रा पासा फेंके। फेंक रियो। अर बेटा पासा उल्टा ही पड़े। उल्टा पड़े। अबे राजा रे हाथों हगळो धन निकळ गो। अब। अबे राजा नल री हार री पूरो पतो दमयंती ने चालियो है। अमे, अमे। जणा दमयंती है जको आपरी धाई ने। बा। भाई ना हो वृद्धसेना, वृद्धसेना ना हो। हाँ, इण टाइप रो। और आपरे सारथी वार्ष्णेय ने बुला। बा। और देखन कियो, हे सारथी। बा सारथी। और थे जको राजा रा प्रेम पात्र हो। हवे। और अबे जको आ बात तो थाणू छिपी नी है। हाँ, नी जावे। के ई राज्य माथे और महाराज माथे बहुत बड़ो संकट आय पड़ियो है। आयोड़ो। और थे जको रथ ले जाओ। बा जाओ। और ए म्हारा दो ही बच्चा है। हमें। आने है जको कुंडिन नगर छोड़ रा जाओ। छोड़ो। और रथ ही बठे छोड़ देजो, घोड़ा ने बठे ही छोड़ देजो। छोड़ियो। और अगर थाणी इंछा वे, हमें, हमें। तो थे है जको म्हारे पिताजी रे उठी रह जाजो। रह जाजो। और नी वे तो नी रेवणी इंछा वे कि भाई गनायता उठे कोई इंछा वे नी भी रेवे। हाँ, नी रेवे। तो भले कठी दूजी जगह जाता रहजो। ठायो पकड़ लेजो। हाँ, पण अब आजो ही मती। अबे सारथी दमयंती कथा अनुसार मंत्रियां री सलाह ले। लेवी है। और इंद्रसेन और इंद्रसेना ने बांणे हाथे भेज दिया है। और बे बठे बाने छोड़ रा। अबे। और राव जी रथ ही बठे छोड़ दियो है। अबे। और बठूं पैदल चाल उरा अयोध्या आई गया है। कुण? के बे स्वार्थी। स्वार्थी बादशाह। हाँ, सारथी। वाह। और बां टाबरां ने बाणे नाने रे छोड़ दियो। छोड़िया है सही ठाणे। और बठे आयो रा, और बठे अयोध्या रो राजा और ऋतुपर्ण। हमें, हमें। और बाण कने काम करण लाग गया है। अबे राजा अड़ने आपरो पूरो राज्य और धन सब जीत हार गो है। हारिया है। और अड़नू पुष्कर देखन बोलियो है। बा रे पुष्कर। और देखन कियो, और जुआ खेलो। हमें। पण खेल ही काई बेटी रा बाप, थार कने तो कीं रियो ही कोनी। हाँ, लारे। और अब थार कने कीं दाव में लगावणो तो कीं है कोनी। है कोनी। अगर थे चाहो तो महाराणी दमयंती ने दाव माथे लगा सको। लगा दो। हाँ, अगर योग्य समझो तो पछे भली खेलो। हाँ। अब ई टाइम राजा नल रो हृदय फटण लागो है। और? आ वी टाइम पे छोटकिया भाई ने कीं भी नी कियो। अबे, अबे। और आपरे शरीर माथे जो भी वस्त्र और आभूषण हा। अरे। और पुष्कर देखन बोलियो, ए भी उतार दो। उतारो। और अबे जको भंगवा वस्त्र पहन लो। पहरो। और ई नगर ऊं अबे चालो हटू। अबे, अबे। अब ई टाइम ओ राजा नल माथे कलयुग रो प्रभाव हो। हो राव सा। एक बार तो कांई के दमयंती ने दाव में लगावणी सोची। हाँ, आई। पण राव जी, ओ भी एक सत्यवादी हो, सत्य माथे इत्तो मतलब आंच आवे कोनी। हाँ, कम आवे। जणे है जको कांई के वो मन है जको मार रेगो। बा मैं। अन देखन बोलियो, थाने लोक लिहाज में कपड़ा दे रियो हूँ, एक एक वस्त्र पहरने। बिल्कुल। बाकी आण माथे भी थानो अधिकार नहीं है। नहीं है। अब राजा नल बठू रवाना हुयो है। एवे। अब वे जिता भी मंत्री है, मित्र है और प्रजा है, संबंधी है। अरे। अने राव जी बहुत ही बड़ो दुख हुयो है। हुयो। अबे राजा नल और दमयंती है नी। हमें, हमें। ए जी टाइम गया जी ने प्रजा ने कह दियो, याने कोई रोटी टुकड़ो नी जिमावे, कोई भी आपरे घरे नी राखे। नी राखे। अबे 3 दिन तक तो राजा भूखा और तिरा रेवे। बारे नगर बारे रिया है। अबे, अबे। क्योंकि पुष्कर है ने छोटक्यो भाई। अबे। वो पूरा नगर मायने ढिंढोरो पिटाई दियो। डूंडी पिटा दी। कि आणे प्रति कोई भी प्रेम भाव दिखायो। हाँ, तो ठीक नी रहेला। फांसी री सजा दूंला डायरेक्ट। सीधी। हाँ। डायरेक्ट। जण राव जी, अब राजपाट ही दूजा रहेगा। हमें, हमें। और फांसी री सजा देवे जण राव जी, अबे कुण एड़ो काम करे? हाँ, बीच में। अबे राजा नल है जको बारे कठी पाणी तो कठी प्यावा ही। हाँ, लागोड़ी। या कोई कुआ बावड़ी तालाब माथे पाणी पियो। नीचे आता जाणे। अबे चौथे दिन राजा ने बहुत बड़ी भूख लागी। हमें। ए मन में विचार करियो, अब दूजी जगह हाला। जावा। अठे अबे रहणो की मतलब है कोई नहीं। अबे राजा फल मूल खायो। हमें। और बठूं आगे बढ़ गया है। अबे राव जी आगे जावे और वो पक्षी एक बणियोड़ो है। हमें, हमें। वो पक्षी कुण बणियो है के वो कलयुग। बा कलयुग। जकरे पंख हा जको सोने रा। बणियोड़ा। अबे राजा नल भी पक्षी ने देखियो। चोखो। जंगल रे मायने। वाह। और मन में विचार करियो कि अगर ई पक्षी ने पकड़ ला आपां। तो कीं न कीं तो आपणे धन मिल जावे। अबे ज्यों ज्यों राजा बीरे लारे दौड़े वो पक्षी आगे दौड़े। आगे भाजे। अबे आखिर मायने राजा नल आपरे पहरण वाला वस्त्र भी पक्षी माथे डालिया है। फेंक्या। और वो पक्षी बिना राजा रा वस्त्र लेवरो। अरे। और ऊपर आकाश रे मायने उड़ गया। अबे राजा नल है जको नागो है। गया है। अबे बड़ी दीनता हूँ दुखी होयोड़ो। ए हे जाणू तई। और आपरो मुंडो नीचो करियोड़ो खड़ो खड़ो रेगो। रेगा है करे के। अड़नो पक्षी है जको बोलियो है। बा। एन देखन कियो रे, हे मूर्ख दुर्बुद्धि रा। हाँ। अर तू जी टेम नगर वस्त्र पैर, एक वस्त्र पैर निकल्यो नी। अबे, अबे। जणा ओ वस्त्र तने पैर्योड़ो देख्यो तो मने घणो दुख हुयो। हुगो। के बेटी रो बाप ओ वस्त्र पैर न किकर निकल्यो? निकल्यो है। अर मैं जको तने ई अवस्था में देखणी चाहतो। चाहतो हो बटे। हाँ, आ है जको मारे की जची कोई। नहीं। म्हां कोई पक्षी वक्षी नहीं हां। हमें, हमें। अर म्हां जको है जुआ रा पासा के जको म्हां ई हां। म्हां ई हां। अर बी टाइम आ दमयंती आ जुआ री पासा री बे बातां सुणी। सुणी। अर वे पक्षी बोलता बोलता इने कियो है। अबे, अबे। के भाई थाने जको नी वस्त्र देखणी चावां। बा दोनों नहीं। अर मैं तो चाहूं के थे जको इत्ता दुखी हो। बा। जको इस संसार में कोई भी दुखी नहीं। जड़ा है वो। जणा म्हाने की काळजा ने ठंडक पहुंचे। हाँ, संतुष्टि हवे। अर की है जको संतुष्टि है। अबे, अबे। और आ जको राणी दमयंती है। अबे। आ दोयां ने थाने जको म्हां बहुत दुखी देखणी चाहूं। हाँ, ई टाइम में। अबे तो कह रो। वाह। और बे जो बठू बात आप पक्षी उड़ गया। अब ई टाइम राजा है जको नी वस्त्र हैगो है। बा राव साहब। अब राजा नल रे मन रे मायने कांई विचार आयो। बणे। कि आपां है जको तो आपण तो कर्मों आपां दुख भुगतां। भोगां हां। और आपण सागे आ महाराणी दमयंती है। वाह। अर आ एकदम कोमल है, महल में रियोड़ी है। शरीर। और आ आपरे पिता रे घरे री जिदे तो कोई दुख नी भोग्यो। कोनी। आपां तो कांई ठा पुरुष हां और जंगलां रो दुख है जको सहन कर लेवां। कर लां। पण ई दमयंती है जो कांई के ओ दुख सहन वे। वेला कोनी। जण राजा नल रे मन में विचार आयो कि आपां है जो इने पीर भेज दां अठूं। हाँ, अरे। हाँ, और अगर आपरे पिता रे उठे जावे। सोरी रही। हाँ, होरी रही ना, आपणे दिन दशा खराब है। आयोड़ी। और आपां आपणे जंगलां रे मायने भटकाया। फिरां। जणा राजा नल देखन बोलियो है, प्राण प्यारे। अरे। अर अठूं है जको कई है जको मार्ग है। हाँ, आयोड़ा। हाँ, कई अवंतीपुरी जावे, कई अयोध्या जावे। वाह। और कई दक्षिण देश ने जावे। जाया करे। और सामने है जको विंध्याचल पर्वत है। वाह। और बी कनी है जको पयोष्णी नदी बेवे। बेवे। और बा सीधी जार समुद्र में मिले। मिलिया करे। और बुठे है जको आगे कई ऋषि संत महात्मा रा बड़ा बड़ा आश्रम है। लागोड़ा। और ओ जको सीधो सामने रस्तो दिखे नी। हवे। ओ है जको कांई के विदर्भ देश ने जावे। जाया करे। और अठीलो डावे हाथ रस्तो है जको कौशल देश रो मार्ग है। है। अब ई टाइम ए राजा नल है जो बने रस्ता बतावे। बा, ऊबो, ऊबो। हाँ, दुखी मन होयोड़ो है। अरे, अरे। और बड़ी मन रे मायने चिंता ही है। लागोड़ी। अबे है जको बे दमयंती ने भिन्न भिन्न देश रा मार्ग, आश्रम रा मार्ग बताया। दिखाया। बी टेम ही राणी दमयंती रे आंख्यां रे मायने आंसू आयगा है। हाँ, टपके। और बा है जको कांई के रोवण लागी। आहे, आंवड़ा पड़े। अब रोती रोती देखन आपरे पतिदेव ने कियो है। हवे, हवे। हे पतिदेव, आप है जको मन रे मायने कांई विचारो, कांई सोच करो? हाँ, के कहो? हाँ, आपरे दिमाग रे मायने कांई बात चल री है? हाँ, जकी कहो। हाँ, ए जको थे बातां केवो नी। हमें। ए बातां सुण री और म्हारा अंग है जको एकदम शीतल वेगा है। बा। और म्हारे जको हृदय रे मायने एक करुणा जाग गई। जागी है। और मन रे मायने एक शंका, एक डर मतलब लागे मने। बा, बा, दूजणी। क्योंकि आपरो राज्य गयो, धन गयो। सब। और आपरे शरीर माथे वस्त्र भी नी रिया। भाई कोनी। और अबे हो जको आप थक्योड़ा एकदम। हाँ, काटई। और भूखा प्यासा एक निर्धन रे हिसाब ऊं ई निर्जल वन रे मायने फिरो। घूमो। और आप आ मन रे मायने क्या विचार आया? अरे। के मैं है जको आपने ई निर्जल वन में एकला ने छोड़ अन जाऊं। और अकेली कठी जाऊं। अब। और मैं तो है जको आपरे हाथे रहूं। सागे सागे। और आपरा जको भी दुख है नी। अबे। बे जको कांई के दूर करूं। करांला। और दुख रे समय पत्नी है जको पुरुष रे साथे रहवे। बिल्कुल। जियां कोई बीमारी आ जावे। अरे। और बा लुगाई सेवा करे, चोखी सेवा करे, जणा तो कहे डॉक्टर। हमें, हमें। के भाई आधी बीमारी तो थारा घरवाली थारी काट दी। काटी है। हाँ, क्योंकि बा आपरे पति ने धैर्य दे रो और भी पति रो है जको दुख कम करे। आधो कर दे। और एक पति रे मायने दुख आवे राव जी और लड़ाई झगड़ा करे, कलह करे। हाँ, करती रहे। और वो नी मरे तो बा लिछमी लारे मार दे। खत्म कर दे। हाँ। अब ई टेम देखन राजा नल कियो है। अरे, अरे। एन देखन कियो, आपरो कहणो ही ठीक है। वाजिब है। और पत्नी है जको कांई के आदमी री सच्ची मित्र वे। वाह। और पत्नी दवाई वे, पत्नी औषधि वे। सब। और मैं तो है जको थारो कदी त्याग करनी नी चाहूँ। चाहूँ कोनी। हाँ, सपना में भी आ नी सोचूं कि भाई थारो कदी त्याग करूँ। कर दां। और तू है जको म्हारे माथे ई संदेह करे। अरे, अरे। जण देखर बोली कि आप है जो, कुण बोली? दमयंती बोली। दमयंती। हे राजन। अरे। हे पतिदेव। हाँ। अगर आप मने छोड़नी नी चाहो, वाह। तो आप है जको है मने भिन्न भिन्न देश रा मार्ग क्यों बताओ? हाँ, रास्ता कन दिखाओ। हाँ, म्हारे जको रास्ता हूँ काई करनो है? हाँ, लेणो देणो कोनी। हाँ, और मैं जको विदर्भ देश जान काई करूँ? हाँ, करूँला काई? हाँ। अबे। और मने इयां लागे कि आपरो जको मन है नी। हमें, हमें। घणो ही थाण माथे वहम नी करूँ, पण शक नी करूँ। वाह। पण मने थोड़ो इयां लागे कि मन में कीं न कीं थाणे चाल चले है। विचार आया। हाँ, मन है जको उल्टो लागी। वाह। जण काई के मने थोड़ी शंका वे। ये भी है। और आप है मने मार्ग बताओ, जण म्हारो मन ही थोड़ो दुख है। ए, दुख पड़ियो है। और आप है जको मने म्हारे पिता रे घरे या कोई संबंधी रे घरे भेजनी चाहो। हाँ। पण मैं बुठे जाऊं कोई नहीं। जको स्त्री आपरे पति ने संकट में छोड़र जावे। वाह। बा कोई स्त्री नी हुया करे। बा नी बाजे। क्योंकि राव जी सुख रे मायने तो हाथे रहवे। हाँ, जगती रहे। हाँ, खने घणे रुपया वे, टका वे। वाह, वाह, वाह। जणा तो है जको फिर फिर मोहल्ला रे मायने आपरे धणी री शोभा करे। हे, जादू ज्यादा। और खने आदमी रे रुपया निट जावे नी। वाह, वाह, वाह। जण बा हागी लुगाई है जको गालियां काढण लाग जा। हरू जा। हाँ, थारे लारे आई, एन भूखा मरण लागी। हम्मे। अर मैं तो कदी रोटी जी भरन खाई कोई नहीं। अर मेहनत मजूरी करूं। अब। अर भूखा मरूं। मरूं हूँ। थे अणु कमाओ नी, हिम्मत नी वे जण मने लाया ही केने? हाँ, कां ते लाया? हाँ, कंवारा ही रहणा नी। अबे। जणा राणी दमयंती देखर बोली है। अबे, अबे। कियो पतिदेव। अरे। और थे है जको म्हाने रस्ता बताओ। हाँ, बता रिया हो यां। और पिता रे घर भेजणी चावो, आ थांणी मन में है। हाँ, मन विचार लागे। तो आपां है जको दोई हाथे हाथे चाल जावां। हाँ, तो कांई फर्क पड़े? हाँ भाई, आपरो भी ससुराल है, म्हारो भी पीर है। हाँ, चालां बठे। और म्हारा पिताजी जको आपरो सत्कार करी, मान सम्मान इज्जत करी। होरा रेवां। हाँ, बठे होरा रेवां। हमें, हमें। जण वो देखर बोलियो के थारा पिताजी है जको राजा है। अबे। और मैं ही कोई समय है जको राजा हो। हो। पण है जको मैं ई समय है जको बहुत ही संकट में हूँ, दुख में हूँ। अबे। और दुख में पड़न बां कने जाऊँ नी। अरे, अरे। तो है जको आ बात बढ़िया लागे कोई नहीं। तो आ एक राजा री सोच है जको कित्ती एक राव जी महत्वपूर्ण ही। भाई, भाई नल। के भाई आपां है जको राजा रेवता बी टाइम जावता नी। हाँ बे। जणा तो आपणो कित्तो मान सम्मान बे भी करता। अलग चीज ही। और अबे है जको आपां दुख रे मायने जावां नी। अरे, अरे। जणा आपां ने कांई के वो बी सो रा मान सम्मान मिले कोनी। वो नी मिले। तो राव जी आ एक बात हकीकत है। झूठ कोनी। हाँ, क्योंकि जी टाइम भुआ जी जावे, अब? फूफोसा जावे। अरे, अरे। और बढ़िया नौकरी में वे, बढ़िया पीसा वाला वे बहनोई सा। हाँ, रुपया में। हाँ, जणा तो बठे ससुराल में मान सम्मान घणो ही वे। ताजो। और एक वे जको कांई के खने खावणा दाणे ही नी वे। अरे। जणा कांई के हारे जावे, जणा कांई के बे दुखी वे। जाओ तो ही। बाने ठा है के तो आया अबे टुकड़ा तोड़ने। हाँ, घरां। हाँ, दिन काटने आया है। बा, बा, बा। अबे कांई ठा महीनो रही, कांई ठा 2 महीना रही। हाँ, वो पत्तो कोनी है। हाँ, जणा बे पहले दिन हुए जको कांई के मन मुटाव ही राखे। है, जाओ तो ही। और अणनु कांई के लखपति वे और घंटो 2 घंटा ही ठहरे। अर चाय पीवे, रोटी जीमे कोनी, टाबरां 200 200, 100 100 रुपया पकड़ावे। पकड़ावे, माडे ही। हाँ, छाबा भर भर मिठाई ले जावे। बस आगे। और बढ़िया कार एसी आळा बिठा न हिंडा खाड़े। बा टाबरां ने। जणा है जको कांई हारे आळा ही कोड करे। हे, रुको थां तो। हाँ, रुको। अबे, अबे। और गरीब जावे नी दामाद पावणो। हाँ, जणा पहले कर नहीं जाओ। हाँ, जणा जको इतो मनवार वे कोनी। वाह, वाह, राव साहब। ए बात है जको संसार में हकीकत है। झूठ कोनी राव साहब। जणा राजा है जको कांई के वो भी वो जो आदमी ज्ञानी हो। अबे, अबे। और देखन कियो नी राणी। हमें, हमें। भाई, इस समय है जको थारे पिता कने जावण उचित नहीं है। नहीं है लागे। हाँ, कोई बात ने है जको थे समझो। समझो। अब ई टाइम में राजा और राणी राव जी एक ही वस्त्र में। वाह। आधी साड़ी है जको राजा आपरे पलेट ली है। वाह, वाह, वाह। और अब है जको आपरे हाथे हाथे जावे है। रवाना हुग्या। हाँ, क्योंकि दुख पड़गो राव जी। बा काटो घणो। हाँ, अंग वस्त्र ही है जको रिया कोनी। हाँ भाई, एगा बेरी। अबे राव जी आगे जावता जावता कांई हुयो है। कदम चाल बे। अबे राजा रे कने नी तो पैरने कपड़ा। कुछ नहीं। और नी कोई बिछावण वास्ते कोई बिछौणो। हाँ, नी चादर। हाँ, नी कोई चादर, नी कोई दरिया, नी कोई, बठे कठूं आवे राव। हाँ, कांकड़ में कठे। अबे राजा रो जको शरीर है नी। हवे, हवे। इरे जको धूल है, माटी है, बा जगह जगह लाग गई है। लाग गई। और अड़ने भूख प्यास री पीड़ा न्यारी। बा सतावे। अर जमीन माथे सोवणो और जंगल में रहणो। रहणो। और कांटा है, ए जको लागणा ही है। वाह, वाह, वाह। अबे राजा रो जको शरीर है नी। हम। वो है जको एकदम राव जी ने को निर्जर हैगो। ए यो। अबे दमयंती भी आपरे जीवन में कणे भी एड़ी परिस्थिति रो कदी सामनो नी करियो। नी करियो। हाँ, बा है जको कांई के हेंग दिन जंगल रे मायने चालती। बा। जण राव जी कांई के थाक जावती। थाके। और जमीन माथे सोवती नी कठे भी। अरे। तो बठे है जको कांई के बिना आपरी नींद आ जावती। ए हे, कठी सोव ले। हाँ, क्योंकि थाकेलो घणो रेवतो। बा, बा, बहणो। हाँ, अबे मेलां वाला बिस्तर तो हा कोनी। बा। अब राव जी एक विचार करणी बात आ है। अरे, अरे। के आदमी ने है जको बढ़िया गादा तकिया वे, बठे भी नींद नी आवे। कोनी आवे। हाँ, घणे चोखा हवा बारिया वे। हे, हे, लागोड़ा। अर जंगल रे मायने है जको नींद क्यों आ जावे? क्योंकि बठे बा जको इतनी मेहनत वेती नी। बा राव साहब। सारे दिन वे जंगल रे मायने भटकता फिरता। घूमता। जरा नींद आवती जको कीकर आवती, भी थाकेलो आवती। हाँ, थाकल सड़ जातो। आपां भी काम धंधो करां नी। हाँ, जण नींद आवे। हाँ, जण आपां ने बढ़िया गहरी नींद आवे। ए, जोर की। हाँ, बिना रोटी जीमे आ जावे। ए, जणी आवे। और सुबह शाम है जको पंखा रे नीचे बैठा रहा, एक दिन कुर्सियां माथे बैठा रहा। बा, बा, बा। जण आपां ने शाम रा नींद आवे कोई नहीं। तो सबऊं बड़ो सुख है जको मेहनत ही है। हाँ, वो सुख है। बढ़िया भूख लागे, बढ़िया नींद आवे, बढ़िया पानी भावे। बिल्कुल। और भी कोई बीमारी रहे कोई नहीं। अबे आ दमयंती सूती है। बा राव साहब। और अड़नू राजा नल री नींद है जको रात रा टूटी है। टूटी है। क्योंकि राजा नल हो जको दुखी हो। वाह। और बीरे मन रे मायने कई विचार चालता। चालता रहता। हाँ भाई, राज्य गीप रो, धन दौलत गीप री। वाह। और सब है जको छूटगा। भाई, भाई, भाई। सगा संबंधी और कपड़ा जो कोई पक्षी ले गो। भाई लेगा। अब बी आदमी ने राव जी नींद आवे की? आवे कियां? अब वो है जको बैठो बैठो मन में विचार करे। बणावे। कि आपणी आ राणी है जको आपणूं कितो बड़ो प्रेम करे। वाह, वाह, वाह। और ओ एक प्रेम ही है जको ई कारण है जको आपणी राणी दुख भोगे। भोग री है। बाकी है जको इतो दुख भोगणो इने कठे काम है। हाँ, जरूरत ही कोनी। और आ आपणूं प्रेम करे ना, आपां इनूं इतो प्रेम करां। ज्यादा। तो आ है जको आपणी वजह हूँ आ है जको दुखी है। हेरी है। और अगर आपां इने अठे छोड़न जा परा नी, हमें। तो बीरे बावजूद है जको आपरे पिता रे घरे अपने आप जा परे। अबे राजा रे मन रे मायने विचार आया है। और क्योंकि मायने कलयुग रो वासो हो। वासो। अबे राजा नल मन में विचार करू रो। बा, बा, बा। और है जको आपरे एन बीने छोड़ने वास्ते के आपां अकेला ही निकल जावां। निकलो अठूं। अब दमयंती है जको राव जी एक सच्ची पतिव्रता ही। नारी। तो बीने ठा ही के भाई इरो सतीत्व है नी। अबे, अबे। कोई भी भाई भंग नहीं कर सके। वाह। क्योंकि बीने मन में विचार है, एकली ने छोड़ जावां, कोई पकड़ ली, कर ली, कोई बलात्कार करे। हाँ, बिल्कुल। भाई जंगल रो वास है, अठे इने कुण ने ठा है कि भाई राजा री राणी है। राणी है। पण पछे मन में विचार आयो के आ तो एक पतिव्रता नारी है। अरे, अरे। अगर कोई भी आंचल में हाथ डाली, कोई भी शरीर हाथ लगाई, अबे। तो वो बाळू रो और भस्म हो जाई। हो जाई। अब के बतावे राव जी। वाह। राजा नल जको कई बार भी दमयंती ने छोड़ जावण लागो। बा। पण इरी छाती नी पड़ी, हिम्मत नी पड़ी कि भाई इने जावां। हाँ, हाँ, छोड़ जावां। राजा नल मन में विचार करियो, आपां नागा। वाह। कपड़ा ही आपणे पैरने है कोनी। है कोनी। और अगर आपां कठी भी जावां नी। अरे, अरे। तो मान मर्यादा तो रहणी जरूरी है। वाह। अणनूं कही के दमयंती रे शरीर माथी खाली एक ही साड़ी। वाह भाई। और राजा मन में विचार करियो कि आपां नी है तो इरो आधो वस्त्र फाड़ लां। ले लां। अब मन में विचार करियो, फाड़ां तो ही फाड़ां कीकर? कियां? क्यों फाड़ां जणा आ नींद इरी जाग जाई। वाह। और जाग्या बाद में आपां ने जावण दे कोई नहीं। अबे राजा उठे धर्मशाला ही बीरे मायने सूता। बा, बा, बा। अठी अठी भी धर्मशाला में राव जी घूमण लागा है। हमें। और आगे देखे तो एक बिना म्यान री तलवार पड़ी। पड़ी है। अबे राजा नल है जको बीने धीरे से उठाई है। तलवार ने। और बी तलवार ऊं राणी रो आधो वस्त्र फाड़ लियो। अबे फाड़ रो आपरो शरीर ढक लियो है। बा, बा, बा। दमयंती तो नींद में ही। हाँ, सोती। अबे राजा नल है जको भले कई बार अठी वठी गियो। बा, फिरियो। पण राजा रो मन राव जी बुठे बिल्कुल भी जावणे वास्ते तैयार नहीं हो। हाँ, जाइजे कोनी। हाँ, 1% भी राजा बीने छोड़ नहीं जावणी चाहतो। बिल्कुल। पण एक कुण करे कांड के वो कलयुग हो नी। कलयुग मां बड़ियोड़ो। हाँ, वो राजा री है जको मती फेरे। फेर दे। आ मती फेरता फेरता आखिर रे मायने राजा नल गियो है। अबे। अर पाछो मुड़ देख्यो कोई नहीं। अबे सुबह दिन उगो है। वो भाटी है। हाँ, और आगे दमयंती देखे। बा नजर डाली है। हाँ। अबे। अबे देखन विचार करियो कि महाराज गया कठे? हाँ, कुण गया है? पहला तो सोचो कि भाई कोई निपटा निपटी करने गया है। हाँ, सोच करने गया है। अबे जको आपरे पाछा देखे तो आगे राजा हो कोनी। अबे, अबे। और अणनूं वो राजा नल भी राव जी कोई दुखी कम नहीं हो। कम कोनी। हाँ, वो गयो तो बीरे मन रे मायने कई विचार हा। हाँ। अब ई टाइम वो देख कर बोलियो, अगर आपणे लारे वियोग रे मायने दमयंती रा कांई ठा की हाल वे। हाँ, होवेला। हाँ, वन रे मायने दुखी होड़ी फिरी। बा, बा, बा। और पछे मन में विचार करियो कि भाई दुखी है, कित्याक दिन दुखी रही। आप सागे दुख रही हल्लो। हाँ, एक दिन रही, दो दिन रही, पछे आखिर रे मायने तंग आ जाए आपणे हो दर। हाँ, अठा जती रही। और पछे आपरे पिता रे उठे जा परेसी। और भगवान ने याद करिया है। वाह, वाह, वाह। हे भगवान, हे ईश्वर। तू है। और हे पवन देवता, तू ही साक्षी है, जल देव, अग्नि देव। अब, अब, अब। और म्हारी महाराणी री जको रक्षा है नी। आप करण वाला। हाँ, अब है जको आपरे हाथ में। रिवी है। आए राजा नल रो हृदय भी दुख रे मारे टुकड़ा टुकड़ा है वो तो। एवे। अबे राजा नल है जको राव जी घणो ही विचार करियो। बणायो। कई बार तो बुठूं पाछो लौटणो भी सोची। बाबा पाछी। पण वो काल है जको कई के राजा नल रो पाड़ो फेरण दियो कोनी। पाछो कोनी जाण दे। हाँ, क्योंकि वो शरीर मायने कलयुग रो प्रवेश हो। योड़ो। वो है जको कई के राजा नल री बुद्धि है जको भ्रष्ट कर दी। कर दी। अबे राजा तो बुठूं आपरे एकली ने छोड़ गयो है। अबे, अबे। अबे आ दमयंती है जको अठी वठी दौड़न लागी है। बा, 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 बा। अन पुकारन लागी, स्वामी, स्वामी, स्वामी करे। करे इयां। हाँ, मने अठे एकले ने डर लागे, आप कठे गया? हाँ, विलाप करे। हाँ, मने इयां लागे कि आप है जो हंसी मजाक करो। अबे, अबे, लुक्योड़ा कठे। हाँ, छिप्योड़ा। और देखणी चाहो कि भाई म्हारे बिना दमयंती री कांई हालत हुवे। हुवेला। तो इयां देख लो, म्हारा तो अबे प्राण हीज निकले है। जा रिया है। और मैं अकेली हूँ, अठे मने डर लागे। बा, जंगल में। और अबे है जो आप हंसी मजाक घणो हैगो। आ जाओ अठे। अर क्यों बिना फालतू मने डराओ। हमें, हमें। और फटाफट है जो म्हारे सामने आई जाओ। और मैं है जको आपने देखणी चाहूँ। चाहूँ हटके ही। अबे है जको आ दमयंती कोई पेड़ पौधा वे। वाह। अर वे जको फूलां री डालियां वे जंगल में। वाह, वाह, वाह। अर बाण लारे जावे और देखे, लो मैं थाने देख लिया। हमें। और अठे आड़ रे मायने क्यों छुप्योड़ा, क्यों चुप हो? बैठा हो। आगे देखे तो कठे राजा, कठे नी राजा। कुछ नहीं। अबे या राणी दमयंती राव जी विलाप करे, रोवे। बा, आंसूड़ा पड़े। हाँ, क्योंकि अबे कने कोई दूजो आदमी हो ही कोनी। हो कोनी। जको बीने धैर्य देवे या चुप राखे, बहलावे, फुसलावे। बिल्कुल। अबे या राणी है जको कांई करियो है। बा राव साहब। अठी वठी दौड़ती दौड़ती इतनी चिंता हैगी है। ए, हे काटी। हाँ, अबे या रोवे और इणी गला रे मांय आवाज भी नी निकले। ए हे, जाडी पड़गी। हाँ। आवाज। अन देखन कियो, हे पतिदेव। हमें। आप है जको इतना निर्जल नी वे सको। बा। अन आप है जको मने छोड़र नी जा सको। हाँ, एड़ी कोनी विचार। अबे राव जी कणे अड़ने दौड़े, कणे अड़ने दौड़े, बीने ठा ही कोनी के राजा कड़ने गया। गया। अबे राव जी दौड़ता दौड़ता अचानक एक अजगर हो। बा। ओ है जको ई राणी ने पकड़ लीवी है। अबे राणी ने पकड़ी है। बा, बा, बा। और है जको इने दमयंती ने एकदम गिटण लागो है। बा, अजगर। अब ई टाइम ई दमयंती ने तो ठा ही कोनी है। पतो ही कोनी। हाँ। अब? अब यो अजगर निकले है। वाह। और अड़नो और आज वो आपरे एकदम इने पतो चालियो है। पड़ियो। अन देखन कियो, पतिदेव आप फटाफट आवो क्यों कोनी? हाँ, है कांई। हाँ, अबे तो हंसी मजाक घणी है जाई, महंगी पड़ जाई। हाँ, छोड़ो। अर ओ अजगर है जको मने निगले, मने मार देई। अबे या राव जी, ये दमयंती चिल्लावे, जोर ऊं डाढे। हाँ, हाको करे। अड़नो एक व्याध शिकारी हो। वाह, वाह, वाह। और बीरे कान रे मायने आवाज पड़ी है। आवाज गीवी। अब वो है जको अड़नो अड़ने घूमतो घूमतो दौड़र बठे आयो है। आयो भाजन। और आगे देखे तो ई दमयंती ने अजगर निगलतो। बा। अब वो है जको आपरे बीरे कने राव जी तेज अस्त्र हा, शस्त्र हा। बस आगे। ओ जाई रो और बी अजगर रो मुंडो है जको एकदम चीरियो है। बा, बा। और ई दमयंती री है जको जान बचाई है। अबे। अबे राव जी दमयंती री जान तो वो बचाई दी। बचाई है। पण ई दमयंती रो जको शरीर हो नी। अबे, अबे। वो जको आधो ढक्योड़ो अन की है जको कांई उघाड़ो ही छो। हाँ, आधो लेगा साड़ी। हाँ, क्योंकि राजा आधी साड़ी लेगी। लेगा रात में। पण राव जी रूप रे माथे भली कितनी भी धूल मिट्टी क्यों नी लागो। मोकळी। हाँ, वो तो रूप दमकणा आळो तो ई दमके। चमके। और ये दमयंती जिसी तो कोई सुंदर बी टेम स्त्री कोई ही कोनी। ही कोनी। अबे ई शिकारी रे मन रे मायने कांई राव जी। अबे, अबे। इरे मन रे मायने कांई के पाप आयगो। आ, बढ़ियो। हाँ। वाह। अर देख कर बोलियो है। अबे, अबे। कि आप है जको म्हारे अठे झोंपड़ी है, बठे आप चालो। चालो। अर बठे जको सुखपूर्वक रहो। आराम हूँ। अर मैं जको आपरे पति रे होदने मतलब की मदद करां। करांला। अब वो आपरे बठे घरे ले जायो रो। बा राव साहब। और इने बढ़िया पहला तो कियो आप बढ़िया नहाई लो, धोई लो। आराम करो। हाँ, कई दिन है जको आपरे धूल मिट्टी लागोड़ी है। वाह, कई दिन री। हाँ, इने अब भरोसो दिरायो है। वाह। अर मीठो मीठो राव जी ने को बोले। बोले, ओला ओला। हाँ, के की करिया अपणे मामलो बैठे तो। बैठ जातो। अबे दमयंती ने बढ़िया आपरे भोजन वोजन करायो है। बा राव साहब। जणा दमयंती की थोड़ी बहुत शांत हुई है। इवी। के भाई आपां ने वो है जो अपणे पति रे पतो लगो ने सहायता करी। करेला मदद। अबे राव जी ने रोटी टुकड़ा जिमायो रा। अब। और अब वो व्याध है जको पूछ्यो है। वाह। अर देखन बोलियो, हे सुंदरी। बा राव साहब। अर थू है जको कुण है? हाँ रे। और कांई थारे में दुख पड़ियो, कांई उद्देश्य में आई है? आई है एकली। जणा वो दमयंती है जको आपरी पूरी है जको कहानी सुणाई है। सुणाई है मांडन। हाँ। अबे। अड़नो जको शिकारी हो नी। वाह। अबे ज्यों ज्यों वा दमयंती बोले नी। वाह। अर बीरा बोल, बा मीठी वाणी। हमें, हमें। और वो मनोहर सुंदरता चेहरो। वो देखे। देख के देखतो जावे और काम रे वश में हेतो जावे। अबे राव जी वो इतो कामुक हैगो। जादू ज्यादा। हाँ। अब वो है जको कांई के दमयंती रे आपरे मीठी मीठी बातां करे। प्यारी प्यारी। हाँ, के भाई कीकर करना अपणे वश में आवे। आ जावे तो। हाँ। हमें। अब वो है जको राव जी कांई के आदमी आप थोड़ी बहुत हद पार करे नी। करे। तो जकी औरत समझदार है नी। अरे। बा तो आदमी री पहली नजर ही पतो चाल जा के भाई इरी जको दृष्टि है नी। हाँ, पहचान। हाँ, आ पहचान है नो, अपणो मीठो मीठो बोले है। ई वास्ते। और इरे जको मन में या पेटे कीं न कीं पाप है। पाप जड़ियोड़ो है। जणा बा दमयंती है जको कांई के बीरी बे बातां वो करी नी मीठी मीठी। हाँ। और बातां बातां वो कई शब्द एड़ा कह दिया। वाह। बे है जको दमयंती ने वो मतलब सहन हिया को। हाँ, पतो लागो। क्योंकि बा तो एक पतिव्रता नारी। नारी। और बा एक महाराणी, राजा री राणी। हाँ, नल की। हाँ, जको देवता ने भी त्याग दिया राजा नल वास्ते। बिल्कुल, बिल्कुल। तो ई शिकारी री कांई औकात जको इरे माथे डोरा डाले। बा। या ई माथे आपरो प्रेम जाल चलावे। भाई, भाई, बस में लड़ चावे। इने आ ठा कोनी के आ कुण है, कांई है। हाँ, पतो नहीं बिने। हाँ, बीरे वास्ते तो एक सुंदर स्त्री ही बा। हाँ, लागती। हाँ। हाँ, बी टाइम दमयंती है जको बी दुरात्मा शिकारी रे मन रा भाव जाण री। जाण्या। और बीने एकदम क्रोध आयो है। वाह, वाह, वाह।